ज्वजलपा, जि सबिना डंगोल। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। भाषा, कला, साहित्य, संस्कृति नापं संगीत ख्यलय् थःगु सः थ्वय्का च्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु न्ह्यःने ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। थौंयागु ब्वय् पाठ्यक्रम विकास केन्द्रया मातृभाषा विकास समितिया अध्यक्ष हनेबहःम्ह डाक्टर वज्रमुनि बज्राचार्यजु नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। सुभाय् दु। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय्। थौंकन्हय् छु यानाच्वनादिया? थौंकन्हय् जि नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् ब्वंकाच्वनागु दु। अले सामान्यतया चाहिँ भचा अनुसन्धानय् लगे जुयाच्वनागु दु। नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् छु विषयलय् ब्वंकाच्वनादिया? नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् थौंकन्हय् जिं धर्म संस्कृति प्रतिमा लक्षण यो विषय कयाः ब्वंकाच्वनागु दु। उकी चाहिँ दुने नेवाः सभ्यता, नेवाः सम्पदा दक्व दुथ्याइ। अले नेपाल भाषा केन्द्रीय विभाग धकाः धायेबलय् चाहिँ अप्वःसिनं चाहिँ नेपाल भाषा जक ब्वनीगु खः ला धकाः चाहिँ बिचाः याइ। तर नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् चाहिँ नेपाल भाषाया माध्यमं चाहिँ दक्व विषय चाहिँ अध्ययन जुइ। अन भाषा साहित्य जक मखु, संस्कृति नं अध्ययन जुइ, अन चाहिँ अभिलेखया नं अध्ययन जुइ। विभिन्न चाहिँ गुलि नं झी नेवाःतय् नाप स्वापू दु खः, व विषय फुक्क चाहिँ अन ब्वंकीगु खः। अय्जूगुलिं अन चाहिँ रिसर्च नं ब्वंकी, अन अनुवाद नं ब्वंकी, अभिलेख नं ब्वंकी, दक्व विषय चाहिँ अन दुथ्याः। दक्व विषय दुथ्याः धयादिल। आः थौंकन्हय् नेवाःतय्सं ला थःगु छेँय् ला ज्या यानाच्वंगु दु, थःगु संस्कृति हनावनाच्वंगु दु। हनावनाच्वनाः नं हाकनं ब्वनेमाःगु आवश्यक छु खने दु? संस्कृति धइगु व दक्वस्यां दइ। मानव सभ्यता सुरु निसें चाहिँ संस्कृति नं सुरु जुइ। अले व संस्कृतिया चाहिँ अर्थ मथुल धकाः धाःसा व संस्कृति ब्वनेगु छुं हे अर्थ दइ मखु। अय्जूगुलिं कलेजय् ब्वनेगु धइगु पति संस्कृति हनेगु ब्वनेगु मखु कि संस्कृति छाय् हन? उकिया चाहिँ विशेषता छु खः? गुकथं वल? विकासक्रम गुकथं जुल? अले मानव सभ्यता नाप चाहिँ संस्कृति गज्याःगु स्वापू दु? अज्याःगु विषयलय् अध्ययन यायेगु जूगु कारणं यानाः झीसं ब्वनेमाःगु खः। हजुर, अले अप्वः मनूतय्सं थुइकाच्वंगु चाहिँ आः थ्व नेवाः भाषा ब्वनेगु धाःसा कि लिपिं हे ब्वनेगु खः च्वनी। अथे जुयाः नं मनूत ब्वनेत भतिचा लिच्यू थें च्वं, उकी छिं छु धयादी? खः। नेपाल भाषा केन्द्रीय विभाग धायेधुनसाथं नेवाःतय् थःगु हे लिपि दुगु जुल। अले व गु प्रचलित लिपि खः, व प्रचलित लिपि हे ब्वनेगु खः धकाः मनूतय्सं थुइकाच्वंगु दु। तर अथे मखुसें प्रचलित लिपि नं चाहिँ अन स्यनेगु ज्या जुइ। तर देवनागरी लिपियात हे नेपाल भाषां चाहिँ ब्वनेगु पति जुल। गथे कि 1029य् चाहिँ थ्व निष्ठानन्द बज्राचार्यपिन्सं उगु इलय् चाहिँ पद्य च्वयातःगु पति चिजयात नं गद्यं च्वयाः ब्वंकेगु जुल, लिपिं च्वयातःगु पति चिजयात नं देवनागरीं याइगु जुल। उकिया अर्थ छु धकाः धायेबलय् सामान्यका सामान्य झी नेवाः फुक्कसिनं नं चाहिँ लिपि सइ मखु जूगु कारणं यानाः चाहिँ लिपि मसःसां नं भाषा जक सःपिं मनूतय्सं नं गथे कि झी देवनागरी लिपि ला चाहिँ झीसं मचांनिसें ब्वना वयागु जुल। अय्जूगु कारणं यानाः अप्वःया अप्वः मनूतय्सं नेपाल भाषाया विषयलय् अध्ययन याये फयेमा धकाः हे चाहिँ झीसं देवनागरी लिपिं हे ब्वनेगु खः न। हाकनं छिं अभिलेख नं अध्ययन यायेगु धयादिल। अभिलेख ला देवनागरी लिपिं मरु थें च्वं। उकी छु धयादी? अभिलेख धइगु पति झीगु चाहिँ मुतु खः। नेवाःतय्गु चाहिँ मुतु वा नेवाःतय्गु इतिहासया आधार धइगु हे चाहिँ लिपि खः। न्हापा चाहिँ गुलि नं सफूत च्वयातःगु दु, गुलि नं चाहिँ अभिलेखत च्वयातःगु दु, व अभिलेख फुक्क चाहिँ नेपाल लिपिं हे च्वयातःगु खः। अय्जूगुलिं चाहिँ नेपाल लिपि अध्ययन मजुइकं चाहिँ मनूतय्सं चाहिँ इतिहासया विषयलय् चाहिँ थुइके फइ मखु। यदि प्रचलित लिपि वा मेमेगु लिपि नं चाहिँ सल धकाः धाःसा नेवाःतय्सं इतिहास चाहिँ गन गन वन अन अन हे थःपिन्सं हे लुइके फइगु अवस्था दु। गथे कि देगलय्, द्यःथाय्, फल्चाय्, हिति, गनं नं झीपिं चाहिँ खन कि अन चाहिँ अभिलेख खनी। व अभिलेख चाहिँ प्रचलित लिपिं चाहिँ च्वयातःगु खनी। अले उकी हे च्वयातःगु दइ कि थ्व थुलि सालं चाहिँ थ्व कारणं यानाः थुलि सालं फलानाम्हय्सिनं थुगु प्रयोजनया लागि चाहिँ थ्व दय्कातःगु खः धकाः चाहिँ अन हे च्वयातःगु दइ। यदि व प्रचलित लिपि चाहिँ सल धकाः धाःसा मनूतय्सं अनया पति इतिहास हे लुइके फइ। अय्जूगु कारणं यानाः झी बाज्या बराजुपिन्सं चाहिँ तयावंगु पति, त्वःतावंगु पति गु चाहिँ चिजत खः, सम्पदात खः, व सम्पदा अध्ययन यायेगु लागि चाहिँ प्रचलित लिपि ला मसय्कुसे मगाःगु जुल। तर अथे खःसां नं अप्सनया रूपय् नेपाल भाषा ब्वनीबलय् ला अनिवार्य रूपमा चाहिँ व छगू विषय ब्वने यायेमाःगु जुल। मखु चाहिँ नेपाल भाषा ब्वनाः नं अथवा नेपाल भाषा जक सःपिं मनूतय्सं प्रचलित लिपि सः हे मसःसां नं चाहिँ ल्हायेगु व च्वयेगु ब्वनेगु ला सइगु हे जुल। आः लिपि सःपिन्सं चाहिँ थप उइत चाहिँ झीगु सम्पदा नं अध्ययन याये फइगु जुल, इतिहास नं सीके फइगु जुल। अय् जूगु कारणं यानाः नेपाल भाषाय् व विषय छगू नं दुथ्याकातःगु दु। हजुर। अले छिगु अध्ययनया खँ ल्हायेमाःसा नं छिं ला स्वंगू स्वंगू विषयलय् स्नातकोत्तर यानादीगु दु। हजुर। थ्व स्नातक स्वंगू विषयलय् यायेगु बिचाः चाहिँ छितः गनं वल? दकलय् न्हापां ला जि नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् चाहिँ आंशिक रूपमा चाहिँ ब्वंकेगु ज्या याना। अले पहिला चाहिँ जितः नं अथे लगे जू, नेपाल भाषा ब्वनीबलय् चाहिँ नेपाल भाषाया नेवाःतय् विषय जक ब्वनेगु जुइ ला, अन चाहिँ नेपाल भाषा व साहित्य जक ब्वनेगु जुइ धकाः बिचाः यानागु। तर जि अन चाहिँ मास्टर जुइ धुंकाः अथवा अन ब्वंकेगु सुरु याये धुंकाः जितः चाहिँ झन झन समस्या चाहिँ वल। समस्या गुबलय् चाहिँ आखः ब्वनी, ब्वनाः चाहिँ पास यायेगु तःधंगु खँ मखु। पास जुइ धुंकाः व पास जूम्ह मनुखं कयातःगु सर्टिफिकेट खः, सर्टिफिकेटयात बचय् यानातयेगु तःधंगु खँ जुइ जुयाच्वन। अय्‌जूगुलिं आखः ब्वंकेगु तःधंगु खँ मखु। आखः ब्वंकेबलय् चाहिँ विद्यार्थीतय्‌त थुइक कने फय्‌क चाहिँ ब्वंके फत धाःसा थःत नं सन्तुष्टि वइ, विद्यार्थीतय्‌त नं चाहिँ आनन्द वइ। अय्‌जूगुलिं नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् ब्वंकेबलय् चाहिँ जिं आः कल्चर ब्वंकेगु थथे थथे जूबलय् ला व नेवाःतय् सामान्य कल्चर जक ब्वंकां ला मगात। मास्टर थें याःगु थासय् स्नातकोत्तरय् ला चाहिँ भचा डेप्थ वनेमाल, विश्लेषणात्मक रूपमा वनेमाल। अय्‌जूगु कारणं थ्व मजिल, थ्व अध्ययन यायेमाल धकाः जिं चाहिँ कल्चर ब्वना का हला। कल्चर ब्वना, कल्चरय् नं छु खन धायेबलय् हिन्दू पार्ट अप्वः मस्तय् विषयलय्, नेवाःतय् स्वयां नं अप्वः चाहिँ हिन्दू विषयलय् व पिनेगु विषयलय् चाहिँ अप्वः खना। अले व पास याये धुंकाः नं जिं छु बिचाः याना धकाः धायेबलय् आः बुद्धिज्म छकः नं ब्वने धकाः ब्वना। बुद्धिज्म नं बांलाक पास जुल। अले व हिसाबं चाहिँ कल्चर बुद्धिज्म ब्वनाबलय् चाहिँ नेपाल भाषा ब्वंकेत चाहिँ तसकं अःपुल। छाय् धकाः धायेबलय् नेपाल भाषाय् चाहिँ गु विषयत खः, व विषय चाहिँ नेवाः जक मखु, तुलनात्मक रूपमा चाहिँ विश्व इतिहासय् ब्वनेमाःगु जुल। आः इतिहास वयेबलय्, संस्कृति वयेबलय् न्ह्यागु हे वःसां नं जग मदय्‌कं ला चाहिँ च्वयेगु तब ला जुइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः बेस ब्वनेत ला दक्वं नं व हे ब्वनेगु खः। हिस्ट्री ब्वंसां नं, कल्चर ब्वंसां नं, बुद्धिज्म ब्वंसां नं, उकिया डेभलपमेन्ट गुकथं जुल हला, व ब्वनेमाःगु जूगु कारणं यानाः व खँ ला हानं नेपाल भाषाय् नं ब्वंके माःगु जुल। हानं ब्वनेगु स्नातकोत्तर धयागु पति चिज ला चाहिँ नेपाल भाषा ब्वंसां, संस्कृत ब्वंसां, बुद्धिज्म ब्वंसां न्ह्यागु हे ब्वनेमाः। ब्वनेगु ला हानं चाहिँ सय्‌केगु लागि, नलेजया लागि हे ब्वनेगु खः। हला, प्रमाणपत्र कायेगु लागि, सर्टिफिकेट कायेगु लागि जक ब्वनेगु ला मखु। नेपाल भाषा ब्वनाच्वंम्ह पति छम्ह विद्यार्थी गुम्हय्‌सिनं स्नातकोत्तर पास यानाः सर्टिफिकेट काइ, व काःम्ह मनुखं चाहिँ बुद्धिज्म, कल्चर वा मेमेगु विषय काःपिं मनूत नाप नं कम्पिटिसन ला याये माल नि। हजुर। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व विषयलय् चाहिँ थुकथं चाहिँ आः जिं ब्वनागु अध्ययन यानागु मगाःनि, अध्ययन धयागु गुबलें नं पूवनीगु मखु, अय्‌जूगु कारणं ब्वनेमाः धयागु हिसाबं ब्वना। व ब्वने धुंकाः, स्वंगू ब्वने धुंकाः तिनि अले जिं चाहिँ पिएचडी यायेगु चाहिँ बिचाः याना का। छाय् धायेबलय् आः जिं चाहिँ पिएचडी याःसां जिल धयागु बिचाः वल, आः छुकी याये वल अय्‌सा। ला, फयांफतले अप्वःयां अप्वः मनूतय्‌त ज्याख्यले दुगु ला जुइमाल। थःत चाहिँ व पास जक यायेगु पति ला तःधंगु खँ मखु। झीगु चाहिँ मेन चाहिँ झीसं रिसर्च यायेबलय् गय् जुइ धकाः धायेबलय् व रिसर्च चाहिँ सुया लागि यायेत्यनागु झीसं? गुलि मनूतय्‌गु लागि ज्या वः ले व? जिगु सर्टिफिकेट कायेगु लागि जक ज्या वःगु खः ला? होला। अय्‌जूगुलिं चाहिँ अप्वःयां अप्वः मनूतय्‌त ज्याख्यले दुगु औचित्यता पूर्ण जूगु पति, अज्याःगु पति विषय ल्यये दःसा ज्यू धकाः जितः चाहिँ व सब्जेक्ट जक ल्ययेत नं चाहिँ 2 वर्ष लगे जुल। व टपिक जक ल्ययेत नं। गुबलें गुबलें चित्रधरयागु पति चाहिँ सुगत सौरभ विषयलय् याये वल धकाः बिचाः वन। होला। गुबलें गुबलें टपिक त मेगु जुल। अले टपिक चाहिँ ल्यया वल कि ब्वनेगु, ब्वना चाहिँ, ए, थ्व ला मेपिन्सं यानातये धुंकल धकाः हानं जुइ, जुइ, अले जुजुं जुजुं लास्टय् थ्व हे स्वंगू नं विषय नाप कःघाःगु पति स्वयम्भू पुराण नेवाः समुदायलय् नि स्वयम्भू पुराणया सांस्कृतिक प्रभाव धकाः जिं नां तयाः चाहिँ याना। आः थुके चाहिँ स्वयम्भू पुराण धायेबलय् साहित्य नं लात, ला? सांस्कृतिक प्रभाव धायेबलय् संस्कृति नं लात। अले स्वयम्भू पुराण हानं गज्याःगु पति टेक्स्ट धकाः धायेबलय् पुराण धाःगु शब्द दु। पुराण धाःगु शब्द हिन्दुं वःगु, ला? आः हानं व किताब गय् धायेबलय् स्वयम्भू पुराण चाहिँ बौद्धतय्‌गु सफू। अय्‌जूगुलिं बौद्ध नं लाक ज्याःगु, हिन्दू नं लाक ज्याःगु, साहित्य नं लाक ज्याःगु, थ्व चाहिँ एकदमै ठीक जू। हानं नेवाः कल्चर उकिया चाहिँ नेवाःतय्‌गु पति जनजीवनय् उकिया प्रभाव चाहिँ थन यक्व हे लानाच्वंगु जूगु कारणं थ्व विषय ठीक जू धकाः चाहिँ जिं टपिक ल्यया। जब चाहिँ टपिक ल्ययेगु पति खँ लात, अले चाहिँ एकदम न्ह्यात, न्ह्याःगु कारणं यानाः इलय् सिधय्‌के फत का। छितः टपिक्स ल्ययेत 2 वर्ष लगे जुल धयादिल। अले स्वयम्भू पुराणया पति छिं पिएचडी यानाबलय् चाहिँ गुलि ई लगे जुल? व 5 वर्ष। हजुर। अले थुकी छित गुलि थाकुल कि रिसर्च यायेत गुलि अःपुल, थाकुल? आः दकलय् न्हापां ला चाहिँ रिसर्च धइपति इन्ट्रेस्ट दु विषयलय् यायेमाः। अले गुलिं गुलिं चाहिँ थःम्हं चाहिँ ब्वने धुन कि चाहिँ जिं ब्वने धुन, अय् जूगु कारणं जितः चाहिँ छगू चाहिँ टपिकय् जिं रिसर्च यायेमाः धकाः चाहिँ बिचाः याइ मनूतय्सं। अले थःम्हं बिचाः यानाः थःगु इन्ट्रेस्ट मखु का नि, सरपिन्त माः जुइ का ला, जि छु विषयलय् याःसा ज्यू धकाः माः जुइ। अथे यानाः यानाः चाहिँ व पूवनी मखु का। छाय् धकाः धायेबलय् सर, प्रत्येक सरपिं ला थःथःगु इन्ट्रेस्टया खँ कनी का। विद्यार्थीया इन्ट्रेस्ट जुइमाल नि। विद्यार्थीया इन्ट्रेस्ट दु जूसा जक वं चाहिँ इन्ट्रेस्ट तइ का। जिगु इन्ट्रेस्टय् चाहिँ मेपिं मनूतय्सं इन्ट्रेस्ट ला तइ मखु नि। अय् जूगुलिं थःगु इन्ट्रेस्ट जुइमाः, व थःगु इन्ट्रेस्ट दःसा चाहिँ सय्केगुपति चाहिँ जिज्ञासा बढे जुइ, व बढे जुइबलय् चाहिँ याकनं चाहिँ न्ह्याः वनी। मखु ला धइगु खःसा व चाहिँ दु नि, व थें हे नकतिनि धइथें हे छगू टपिक ल्ययेत हे व सरं धयादिल, जिमि पासां धयादिल, जिमि बानं धयादिल धयाः अथे यानाः चाहिँ रिसर्च चाहिँ जुइ मखु। अय्सा रिसर्च यायेबलय् चाहिँ थःगु इन्ट्रेस्ट हे थःगु इन्ट्रेस्ट जुइमाल, व चाहिँ सुनानं मयाःगु जुइमाल, जनसमुदाययात उपयुक्त जूगु जुइमाल, गुलि चाहिँ उकिया औचित्य जुल, व दक्व चिज चाहिँ झीसं स्वयेमाः। जस्तै उकी सोर्स दुल कि मरु, जिं याये फइ ला कि मफइ, तथ्याङ्क ब्वंके फइ ला कि मफइ, सीमित इलय् चाहिँ व सिधइ मखु, मला। आः व दक्व चिजयात बिचाः यानाः यायेमाः, छगू जक पार्ट मखु रिसर्च धइगु। रिसर्च यायेत चाहिँ गुलि सीमित ई दइ ले सर? व गय् किसिमको रिसर्च यायेगु धइगु जुइ का। जस्तै या स्नातकोत्तरय् चाहिँ रिसर्च यायेगु खःसा चाहिँ रिजल्ट जूगु 3 महिना दुने चाहिँ यायेमाः। अय् जूगु कारणं उकी चाहिँ गु रिसर्च प्रब्लम खः, रिसर्च ग्याप खः, व चिधंच्वंगुपति जक ल्ययाः चाहिँ 3 महिना, 6 महिना दुने, जस्तै या जाँच बियाः सिधये साथै आः रिजल्ट वइ, रिजल्ट धुंकाः 3 महिना दुने चाहिँ जिं पुजा यायेमाः धइगु हिसाबं यायेबलय् चाहिँ व चाहिँ उइत म्याक्सिमम दत धाःसा 6 महिना दइ। आः 6 महिना सिधःगुपति चाहिँ वं टपिक ल्ययेमाल। समस्या चाहिँ चिधंगु ल्ययेमाल। मखु आः पिएचडी यायेगु खःसा व 5 वर्षया इलय् दुने, 3 वर्षया इलय् दुने यायेगु टार्गेट तयाः चाहिँ न्ह्याः वनीबलय् व एमए स्वयाः नं वया चाहिँ गु प्रब्लम खः, समस्या खः, कथन खः, व चाहिँ तःधंगु जुइ। हजुर, छिगु आः स्वंगू विषयलय् स्नातकोत्तर यानादिल, पिएचडी नं यानादिल, हानं न्ह्यःने अध्ययन यायेगु बिचाः दु कि मदु? आः थ्व अध्ययन धाःगु गुबलें चाहिँ सिधइपति विषय मखु। अय् जूगु कारणं यानाः चाहिँ जीवनभर चाहिँ व अध्ययन ला जुयाच्वनी। आः ब्वंकेबलय् नं व ब्वनाच्वनी, न्हू किताबत पिहां वयाच्वनी, अपडेट चाहिँ जुयाच्वनेमाल। जब मनूत थ्व ब्वंकेगुलि जक मखु, न्ह्यागु हे चाहिँ सब्जेक्टय् नं, न्ह्यागु हे चाहिँ पेसाय् दुने नं सु मनू अपडेट जुयाच्वने फत, व न्ह्याबलें ल्याय्म्ह जुयाच्वनी, न्ह्याबलें चाहिँ व चाहिँ दक्वसियां चाहिँ फेभर जुयाच्वनी। मखु, व ओल्ड जुयावन, पुलां जुयावन धकाः धाःसा, अपडेट मजुल धाःसा न्हू पुस्तां वइत ओभरटेक यानाः वनी, थः न्ह्याबलें ल्यूने लाइ। अय् जूगु कारणं थ्व अध्ययन, अध्यापनयापति ज्या धइपति गुबलें सिधइपति विषय मखु। हजुर। अध्ययनया झ्वलय् अले छिं थीथी सिरपाः नं कयादिल, उकी विषयलय् छुं धयादिसँ। आः जिं अप्वः यानाः सिरपाः कयागु धइपति चिज हे थ्व मास्टरय् चाहिँ हाइएस्ट वःगु कारणं यानाः गोल्ड मेडलिस्ट, निगू विषयलय् जि गोल्ड मेडलिस्ट जुल। नेपाल भाषाय् नं दकलय् हाइएस्ट जुल, बुद्धिज्मय् नं गोल्ड मेडलिस्ट जुल। अय् जूगु कारणं यानाः गोल्ड मेडलिस्टया कारणं ब्यूपति सिरपाः बाहेक मेमेगु आः त्वाकतिक च्वय् च्वय्‌गुलिं ब्यूगु चाहिँ मेगु हे जुल। अले सामान्यतया चाहिँ जिगु चाहिँ जिं स्वंगू विषयलय् यानाबलय् चाहिँ रिसर्च यानाबलय् जितः खर्च स्वयाः नं चाहिँ फाइदा दु का नि। आः गुबलें गुबलें रिसर्च यायेत चाहिँ अथे स्कलरसिपत ब्यू, गुबलें गुबलें व हे रिसर्च यानातःगु किताब चाहिँ पिकायेत चाहिँ मेपिन्सं ध्यबा ब्यू। अथे यानाः चाहिँ किताब पिकायेत नं जिं चाहिँ जिगु न्याःदेगु नं खर्च यानाः चाहिँ जिं पी मकया। मेपिन्सं हे पिकया बियाच्वंगु जुल। अले रिसर्च यायेत नं भचा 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 न्ह्याम्हसिनं सां जितः चाहिँ का जिमिसं चाहिँ सपोर्ट याये धकाः चाहिँ यानाच्वंगु जुल। अले पिएचडी नं जिं युजिसीं हे चाहिँ स्कलरसिप कयाः यानागु खः। छितः अध्ययनय् इन्ट्रेस्ट दुगु विषय जूगुलिं गोल्ड मेडलिस्ट जुयादीगु खः ला कि गथे ले, मेपिं ब्वनीपिं मरुलिं गोल्ड मेडलिस्ट जुयादीगु? मखु, व दकलय् न्हापां ला चाहिँ न्हाचः धयाथें इन्ट्रेस्ट दुगु जुइमाल, थःत आवश्यक थें महसुस जुइमाल, अले थ्व चाहिँ जिं याये याये धइगु कमिटमेन्ट दुगु जुइमाल, अथे जुल कि चाहिँ मनूतय्सं ब्वनेगु इन्ट्रेस्ट दइ। आः जि ला जितः आवश्यक जुयाः चाहिँ ब्वनापति जुल नि। नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् चाहिँ ब्वंकाच्वनागु कारणं यानाः अन ब्वंकेत चाहिँ जिं ब्वनेमाः धयागुपति हिसाबं ब्वनागु, सर्टिफिकेटया लागि जिं ब्वनागु मखु, सीकेया लागि ब्वनागु। आः ब्वनेगु झ्वलय् चाहिँ जि फर्स्ट लात, व चाहिँ मेगु हे खँ का हला। तर गुलिं गुलिं मनूतय्सं छु धकाः धाःसा नेपाल भाषा ब्वं वइ, केन्द्रीय विभाग ब्वं वइ, छाय् ब्वं वइ धाःसा मस्तय्सं नेवाः भाय् मलाःगुलिं ब्वं वइ। अय् चाहिँ इन्ट्रेस्ट तयाः ब्वनाः चाहिँ व गोल्ड मेडलिस्ट चाहिँ जुइ मखु का हला। आः अथे जूगुलिं छु जुइमाल धकाः धाःसा जिं चाहिँ थ्व यायेमाःगु हे खः। थ्व विषयलय् जिं डेप्थ रूपं चाहिँ स्टडी याये धकाः धाइपिं मनूतय्सं जाँचया दृष्टिकोणं जक ब्वनी मखु। व न्ह्याबलें चाहिँ अपडेट जुयाः न्ह्याबलें व ब्वनाच्वनीगु जूगु कारणं यानाः चाहिँ अज्याःपिं मनूतय्सं चाहिँ सर्टिफिकेटया आश नं याइ मखु, सय्केगु आश याइ जुल। अले जूगु कारणं यानाः चाहिँ व इन्ट्रेस्ट अप्वः जुल कि चाहिँ ब्वनेगु अप्वः जुइ, ब्वनेगु अप्वः जुल कि चाहिँ च्वयेगु बांलाइ, च्वयेगु बांलाल कि गोलमेच लाय्‌लाइ नि। हजुर। अले छिं सफू नं च्वयादी, नेपाली नं च्वयादी, नेवाः भाषां नं च्वयादी, हजुर। गुगु ति सफू च्वयादी दु ले? जिं थःगु व्यक्तिगत रूपं ला न्हय्‌गू च्यागू थ्यन, तर जोइन्टली रूपं यायेबलय् चाहिँ 10-12 वटा थ्यने धुंकल। अझ व चिज नं गुलिं गुलिं चाहिँ मेपिन्सं, जस्तै युजिसीपिं नाप मिले जुयाः नं च्वयागु दु, मखु ला, जनजाति नं पिहां वःगु दु। अले चाहिँ न्हापा नेपाल मण्डल घःचाः धुकू धकाः काशीनाथ तमोट सरपिनिगु जिमिगु चाहिँ छगू व दय्‌कूगु दु, उकी नं पिहां वःगु दु। आः जिगु किताब चाहिँ थ्व नगरपालिकां नं पिहां वःगु दु, कीर्तिपुर नगरपालिकां पिहां वल। आः थथे चाहिँ न्हापा जिमिसं चाहिँ नेपाल भाषा विकास उपसमिति धकाः दय्‌कातयागु दु, उकी छगू नं पिहां वःगु दु। अले हार्टी इन्टरनेसनल धकाः चाहिँ छम्ह रेडिसन होटलयाम्ह गोविन्द भक्त श्रेष्ठ वय्‌कलं नं चाहिँ हार्टी माताया चाहिँ छेँय् वयाः हे चाहिँ मात्तुमाला छंगु थेसिस छगू पिकयाये माल धकाः चाहिँ वय्‌कलं चाहिँ असिं पिकयादिल। मखु ला, अथे यानाः चाहिँ व विषय नाप समाजया आवश्यकता वा मनूतय्‌गु इन्ट्रेस्टया विषय जूगु कारणं यानाः मनूतय्, जिं चाहिँ थःगु हे लगानी यानाः चाहिँ छगू हे चाहिँ किताब चाहिँ पिमकया। हजुर, अले छिं धयादी थें याकः व्यक्तिगत नं पिकानादीगु दु, मेपिं नाप मिले जुयाः नं सफू पिकाःगु दु। छितः व्यक्तिगत यायेबलय् अःपु ताल कि मेपिं नाप यायेबलय् अःपु ताल? मखु, थःथःगु विषय खः, इन्ट्रेस्ट खः, थःम्हं चाहिँ छु चिज चाहिँ थःके वःगु खः, व च्वयाबीगु खः। हजुर। अले मेपिं मनू नाप च्वयेबलय् नं छु धाःसा पार्ट पार्ट यानाः च्वयेगु का। जिगु विषय जिं च्वये, मेगु विषय मेपिन्सं च्वइ। अले उकी च्वये धुंकाः चाहिँ जिं च्वयातयागु चिज हानं छकः वं स्वइ, वं च्वयातःगु जिं छकः स्वये, अले जिल धाल कि चाहिँ कम्पाइल यानाः पिकायेबलय् खः नि। अले जुनि खास व व्यक्तिगत व सामूहिक रूपमा पिकायेबलय् छुं नं चाहिँ थाकु दियो, हजुर। महसुस। छि थीथी संघ संस्थाय् नं आबद्ध जुयादी। हजुर। गुपति संस्थाय् चाहिँ छिं आपाः ई बियाच्वनागु दु ले? संस्था धकाः चाहिँ आः जि सामाजिक संस्थाय् ला न्हापांनिसें दु। भाषिक संस्था, कीर्तिपुर नगरपालिका स्थापना मजूगु इलंनिसें जिपिं चाहिँ थन कीर्तिपुरय् दुने भाषिक संघ संस्था नाप आबद्ध जुयाः चाहिँ ज्या यानाच्वनागु जुल होला। आः वयाः चाहिँ थ्व राष्ट्रिय संगठन कथं चाहिँ वनीबलय् आः थ्व पाठ्यक्रम विकास हे जुल, अन भचा चाहिँ पाठ्यक्रम स्वयेगु, मातृभाषा पाठ्यक्रम स्वयेगु यानाच्वनागु जुल। आः थुकी चाहिँ लुम्बिनी विश्वविद्यालयलय् सिनेटय् नं मेम्बर दुगु हे जुल। आः नाप नापं चाहिँ आः जस्तै जिमिगु बिहार दु, व बिहारय् नं न्हापा चाहिँ अध्यक्ष जुयाच्वना। विभिन्न संघ संस्था दु, उकी चाहिँ ज्या यानाच्वनागु दु। आः कीर्ति रिसर्च सेन्टरय् नं चाहिँ थौंकन्हय् जि अध्यक्ष जुयाः ज्या यानाच्वनागु जुल। आः जिमिसं जिमिगु मेन टार्गेट हे कीर्तिपुरया लगायत वा नेपालया विद्यमान समस्या जुयाच्वंगु चिजय् चाहिँ जिपिं चाहिँ भतिचा अध्ययन दुपिं मनूत अथवा एमए सिधये धुंकूपिं, रिसर्चय् इन्ट्रेस्ट दुपिं अज्याःपिं छगू संगठन दय्‌काः चाहिँ जिमिसं कीर्ति रिसर्च सेन्टरं छुं नं मखुसां नं चिचिधंगु प्राकृतिक चाहिँ ज्या यायेगु ज्या यानाच्वनागु दु। आः देय्‌पति रूपं ला वने नं मफु, छाय् वने मफु धकाः धायेबलय् झीगु पति चाहिँ थ्व स्थानीय तहंनिसें चाहिँ गभर्मेन्ट तह तक हे रिसर्च यायेगु धइगु पति चिजयात चाहिँ मनूतय्‌सं थुये मथ्वःनि, रिसर्च धइगु छु धकाः हे मथ्वःनिगु जुल। अले जूगु कारणं यानाः आर्थिक मदय्‌कं ला रिसर्च यायेगु नं जुइ मखु, थःगु पति हे चाहिँ पेसा नाप सम्बन्धित जूगु पति चिज जूगुलिं चाहिँ यायेगु जुइ मखु, चाहिँ संस्थागत रूपं यायेगु धइगु पति चिज ला ध्यबा मदय्‌कं यायेगु ला जुइ मखु। तर व ध्यबा गन काःवनी धायेबलय् झीसं आश यायेगु चाहिँ वया चाहिँ स्थानीय निकायत, सरकारी निकायत आश यायेगु खः। तर थन नकतिनि धयाथें चाहिँ रिसर्च धइगु छु धकाः चाहिँ मनूतय्‌सं अप्वः यानाः मथूनि। जिमिसं च्वयाच्वनीगु पति गु चिज खः, व चिजयात माःगु खः ला, इमि चाहिँ ध्यबा कमाय् यायेत च्वःगु ला, छुं नं चाहिँ याये माल धकाः धाइबलय् चाहिँ, आ, व यानाः छु जुइ धइगु कथं वन। वास्तवय् चाहिँ व खने मदइगु पति विकास खः। जब मनूतय्‌गु पति मेन्टालिटी विकास जुइ, अले तिनि समाज विकास जुइ। थन भौतिक रूपं ला चाहिँ स्थानीय निकायलय् नं लँ दय्‌केगु, छेँ दय्‌केगु विभिन्न कथं विकास जुल। तर मनूतय्‌गु पति चाहिँ समाज स्वसा, समाज गुलि स्यनाच्वंगु दु। अले जुलिं समाज परिवर्तन यायेगु लागि चाहिँ उयो चेतना परिवर्तन यायेमाः, चेतना परिवर्तन यायेगु लागि रिसर्च यायेमाः। मखु, रिसर्च यायेगु मखु खत धकाः धाःसा व चिज चाहिँ ठ्याक्क जुइ मखु का नि। जस्तै या कीर्तिपुरय् अयो यक्व चिजत जू दु कि गु रिसर्च जुइ मखु, छम्ह व्यक्तियो चाहिँ इन्ट्रेस्ट अनुसार नं ज्या याइ। अले लिपा वयाः चाहिँ 6 महिना, 7 महिना दय्‌काः व घाघः जुयाः पिहां वइ नि। उकिं चाहिँ अन चाहिँ कलह सिर्जना जुइ। उकिया मूल कारण छु धाःसा रिसर्च मजूनि। जस्तै छगू उदाहरणया लागि झीसं चाहिँ गनं नं पसः छगू जक तयेमाल धकाः धाःसां नं निन्हु प्यन्हु चाहिँ थ्व छेँय् चाहिँ पसः तःसा ठीक जुइ धुंकल मजुइ। थन चाहिँ थ्व पसः तयेबलय् गुलि मनूत पसः वइ धकाः क्यालकुलेसन ला चाहिँ सामान्य चाहिँ पसः तये मनू नं याइ, व धाःगु रिसर्च। हला, तर अझ चाहिँ पसः तइम्ह, हाँसः पसः तइम्हय्‌सिनं न्यनीपिं रिसर्च याइसा कीर्तिपुर व देय् दय्‌केगु लागि चाहिँ रिसर्च यायेमाल। थन चाहिँ छु कथं यो पति चाहिँ बिके जुइ। थनित पर्यटनय् दय्‌केगु खःसां नं पर्यटनया लागि चाहिँ उपयुक्त चाहिँ चिजत छु खः, इमिगु चाहिँ फन्डामेन्टल चाहिँ आवश्यकता छु खः। मखुला, इपिं वइगु इलय् टोयलेट गन याकेगु, इपिं इमित चाहिँ छु क्यनेगु, गन गुलि टाइम बिते यायेगु, गन नकेगु, गन त्वंकेगु, गन पुंकेगु, गन बाजाया पति चाहिँ परफर्मिङ यायेगु, अयो दक्व चिज चाहिँ अध्ययन यात धकाः धाःसा व चाहिँ सफल जुइ दिगो तक। मखु, हचुवा तालं छम्ह मनुखं चाहिँ याःगु पति ज्याइत, मखुला, मेपिं मनूतय्‌सं नं पावरया, चाकरीया हैसियत क्यनाः चाहिँ व यात धकाः धाःसा जुइ मखु। आः झीथाय् ला चाहिँ छु जुयाच्वंगु दु धकाः धायेबलय् सामान्यतया चाहिँ जनप्रतिनिधिपिं म्हिगः म्हिगः तक छुं याये मस्यूम्ह जनप्रतिनिधि जुइ धुंसां व दक्वया सः मजुइगु छु। अयो पति तालं, अले इमिसं हे धाःगु पति चिज चाहिँ मेपिं सःस्यूपिन्सं नं लागू याये माःगु। अले जुइबलय् ला अझ पति चिज चाहिँ सक्सेस जुइ मखु, सफल जुइ मखु। अय्‌जूगुलिं अध्ययन चाहिँ थज्याःगु महत्त्वपूर्ण पार्ट खः कि अझ चिज चाहिँ यायेमाः धकाः चाहिँ आवाज तयाः चाहिँ जिमिसं चाहिँ विभिन्न संघ संस्था ज्या यानाच्वनागु दु। आः जस्तै नकतिनि धया कीर्ति रिसर्च सेन्टरं चाहिँ अझ ज्या याःगु खः। तर आर्थिक गनं नं कायेगु पति चाहिँ मरु जूगु कारणं यानाः थौंकन्हय् चाहिँ व उलि चाहिँ स्मुथली न्ह्यानाच्वंगु नं मरु। अले रिसर्च यायेबलय् नं गुलि मनूतय्‌सं ग्वाहालि याइ मखु धकाः धयादी निसा, उगु इलय् चाहिँ ग्वाहालि मयात कि छु यायेगु ले? रिसर्च गुकथं यो ग्वाहालि, जस्तै आर्थिक ग्वाहालि धइगु पति चिज ला आर्थिक जक मखु, स्रोत मुंकेगु ग्वाहालि। हजुर। स्रोत मुंकेगु ग्वाहालि गथे धकाः झीसं काये सय्‌के माल, इमित थुइके फय्‌के माल का। व नं ला फिल्ड भिजिट वनीबलय्, फिल्डय् वनीबलय्, स्रोत माः वनीबलय् चाहिँ झीसं चाहिँ यो टेक्निकत अपनय् याये माल, इमित आवश्यकता महसुस याके माल। थ्व याये माःगु खः धइगु इमित महसुस याके फःसा जक बी का। मखु ला धइगु खःसा स्रोत काः वनीगु, यो चाहिँ न्हिसि न्हिसि चाहिँ टाइम चाहिँ झीसं चाहिँ नयाबी, उइ ज्या दु धाःसां नं चाहिँ मखु, जिगु लागि हे चाहिँ छं टाइम बीमाः, थ्व महत्त्वपूर्ण लागि नं टाइम मबीबलय् धकाः झीसं उइत जबरजस्ती यात धाःसा वं बी मखु नि। हजुर। मखु ला, छाय् धाःसा झीगु इन्ट्रेस्ट व उइगु इन्ट्रेस्ट हे फरक जुइ। फरक जुइ। आः झीसं स्वयेबलय् झीगु ज्या चाहिँ एकदम महत्त्वपूर्ण थें च्वनी, उइगु स्वयेबलय् उइगु ज्या महत्त्वपूर्ण थें च्वनी। अय्‌जूगुलिं झीसं छु महसुस याका बीमाल धायेबलय् व स्रोत सुइके दु खः, व स्रोत दुम्ह पति व्यक्तित चाहिँ झीसं यानागु पति रिसर्च चाहिँ एकदमै महत्त्वपूर्ण खः, थ्व बीमाःगु खः धइगु महसुस याकेगु पति दायित्व नं झीगु हे खः। अय्‌जुयाः व बी मखु मखु कि झीसं उइत थुइके मफुगु कारणं यानाः मवइगु खः, मखु ला धइगु खःसा बांलाःगु ज्या यायेत दक्वसिनं नं ग्वाहालि याइ। हजुर, छिं न्हाचः धयादी थें पाठ्यक्रम विकास केन्द्रय् नं छि आबद्ध जुयादी, अनि म मातृभाषा विकास समितिया अध्यक्ष जुयादी, अन चाहिँ छिगु भूमिका छु दु ले? सामान्यतया चाहिँ अब व चाहिँ मातृभाषा विकास समितिगु खः। पाठ्यक्रम विकास केन्द्र अन्तर्गत चाहिँ मातृभाषा विकास समिति धइगु छगू दु। उके चाहिँ 26 वटा, 27 वटा चाहिँ मातृभाषात समावेश जुयाच्वंगु दु। अले उके तामाङ जुल, राई जुल, गुरुङ जुल, मगर जुल, नेवाः जुल, थ्व दक्व चिजया पति चाहिँ गु पाठ्यक्रमत चाहिँ आः 1 निसें 8 तक, 1 निसें अझ ला आः प्लस 2 तक चाहिँ ब्वनेगु पति, ऐच्छिक रूपं ब्वने दइगु पति चाहिँ व्यवस्था यानातःगु दु। तर पाठ्यक्रम हे चाहिँ तयार जुयाच्वंगु मरु। हला, पाठ्यक्रम तयार जुयाच्वंगु मरु, पाठ्यपुस्तक तयार जुयाच्वंगु मरु। अय्‌जूगुलिं पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तक चाहिँ तयार यानाः चाहिँ आः चाहिँ स्कुल स्कुलय् चाहिँ थ्व तयेमाल धइगु पति, गथे कि मातृभाषाया विभिन्न चाहिँ क्षेत्रय्, प्रदेशय् चाहिँ मातृभाषायात मान्यता ब्यूगु दु। व मान्यता ब्यूगु कारणं यानाः चाहिँ आः जनजातितय् पति गु भाषा खः, व भाषायात नं दुथ्याके माल, दय्‌के माल धइगु पति हिसाबं चाहिँ व दय्‌केगु ज्या जुयाच्वंगु जुल। अले छगू अन समस्या छु जुयाच्वंगु दु धायेबलय् छु मोडेलं दय्‌केगु ले? छु मोडेलं दय्‌केगु धायेबलय् मातृभाषाया पति गुलि नं चाहिँ किताबत च्वयेबलय् नं नेपालीया चाहिँ मोडेलं चाहिँ च्वयाच्वंगु दु का नि। व चाहिँ एकदमै जिं चाहिँ अन भतिचा थुके चाहिँ जोड बियाच्वंगु दु कि नेपाली भाषा ला चाहिँ यक्व चाहिँ समृद्ध जुइ धुंकूगु पति गु भाषा खः, पाठ्यक्रम खः। इमि ला चाहिँ यक्व ई न्ह्यःनिसें ब्वंकाच्वंगु पाठ्यक्रम हे झी जनजातितय् पति कोर्स दय्‌केबलय् ला व चाहिँ एकदमै एडभान्स जुइ, व चाहिँ मस्तय्‌सं ब्वने फइ मखु। अय्‌जूगुलिं मस्तय्‌त सामान्यतया झी नेवाःतय्‌सं हे थौंकन्हय् चाहिँ नेवाः भाय् मल्हाना हःगु, तामाङतय्‌सं तामाङ मल्हाः, गुरुङतय्‌सं गुरुङ मल्हाना हःगु इलय् चाहिँ इमित ला छु यायेमाल धायेबलय् सामान्यका सामान्य चाहिँ तयाः इमिगु पति प्रविधिया पति विषयलय् लोप मजुइमा, इमिगु चाहिँ संस्कृति लोप मजुइमा धकाः अज्याःगु कथंया पति चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ भाषा नाप नापं संस्कृति प्रविधियात जोडे यानाः चाहिँ यंकेमाःगु पति अवस्था चाहिँ आः नेपालीया मोडेलय् दय्‌केबलय् नेपालीतय् न संस्कृति दु, न चाहिँ प्रविधि दु। होला। अय्‌जूगुलिं व हे मोडेलय् ठ्याक्क ठ्याक्क कपी याना हइगु इलय् चाहिँ व भतिचा चाहिँ मेथाय् वनाच्वंगु दु। अले अज्याःगुलिं चाहिँ जोड बियाः झीगु जनजातिया गु खः, व जनजातिया पति फोकस यायेमाःगु थ्व खः। अले उलि चाहिँ नेपाली थें कम्पेयर यानाः चाहिँ नेपालीगु बांलाक चाहिँ समृद्ध जुइगु खः। उलि मछि नं वने म्वाः झीपिं। अले जुलि उयु लेभलय् मखु, व स्वयां नं लो लेभलय् सां ज्यू, तर मस्तय्त चाहिँ थ्व विषयलय् चाहिँ झीसं थुइका बीमाः खः धकाः अन चाहिँ गु पाठ्यक्रम दय्‌का हइबलय्, पाठ्यपुस्तक दय्‌का हइबलय्, पाठ्यक्रम दय्‌का हइबलय् उकी चाहिँ गु सजेसन बियु, उकी चाहिँ मवाउ मचाउपति चाहिँ तया बियु। भाषा ला चाहिँ आः जस्तै नेपाल भाषाम्ह जूगु कारणं यानाः चाहिँ तामाङ, राई, लिम्बूतय्‌सं च्वयाहःपति भाषा ला मथू। तर अथे खःसां इमिसं चाहिँ अन नेपाली प्रस्तुत याइबलय् चाहिँ थन्थाय् लक देवनागरी लिपिया प्रयोग याइगु जुल नि। अले जुल नि, व जुल, इमिसं चाहिँ अले थ्व खः धकाः इमिसं धया धुंकाः थन्थाय् लक थुकथं परिवर्तन यायेमाः, झीसं थुकथं वनेमाः, उकथं वनेमाः धकाः सुझाव बियु, अले मिटिङ च्वन्यु, व मिटिङय् सःतियु, मिटिङय् चाहिँ उगु पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक हइबलय् व पाठ्यपुस्तकय् मगाः मचाः थप याना बियु, अप्वःपति लिकया बियु, अय् भूमिकाय् चाहिँ लानाच्वंगु दु। हजुर, आः थ्व जनजातिपिन्त नेवाः भाय् सय्‌केगु कथं चाहिँ थ्व पाठ्यपुस्तक तःगु दु। तर थ्व आः चाहिँ सरकारी स्कुलय् जक लागू जुयाच्वंगु दु। झी नेवाः मस्त ला अप्वः यानाः ला निजी स्कुलय् ब्वनाच्वंगु दु। अय्‌गु इलय् चाहिँ छिं छु धयादी? आः थन्थाय् नकतिनि पाठ्यक्रम विकास केन्द्र व झी स्थानीय चाहिँ निकाययापति भूमिका चाहिँ भचा फरक। नकतिनि जिं झीसं खँ ल्हानाच्वनागु चाहिँ पाठ्यक्रम विकास केन्द्र अन्तर्गत चाहिँ मातृभाषा विकास समितिया खँ ल्हानाच्वना। अन धयागु छु धाःसा मेगु जनजातितय्‌त नेपाल भाषा स्यनीगु मखु। हजुर। नेवाःतय्‌त स्कुल स्कुलय् चाहिँ नेवाःत ब्वनाच्वंपिन्सं ऐच्छिक रूपं नेपाल भाषा कयाः ब्वने दइगु। ब्वंसां ज्यू, मब्वंसां ज्यू, छु ऐच्छिक रूपं। हजुर। तर सामान्यतया तामाङतय्‌सं तामाङया किताब ब्वने दयेमाः, नेवाःतय्‌सं नेवाःया किताब ब्वने दयेमाः धयागुपति चाहिँ हिसाबं अन चाहिँ तामाङतय्‌गु चाहिँ नेवाःतय्‌त स्यनीगु नं मखु, नेवाःतय्‌गुपति तामाङ नं स्यनीगु मखु, तर ऐच्छिक ब्वने फइ, ब्वने मफइगु मखु। हला, अले जुल नेपाल स्पष्ट जुइमाः, नेपाल भाषा चाहिँ मेगु जनजातितय्‌त स्यनीगु मखु का अन, हला। अन चाहिँ अनिवार्य नं मखु का, ऐच्छिक। आः थन चाहिँ झी स्थानीय निकायलय् गुकी चाहिँ कीर्तिपुर नगरपालिका जुल, काठमाडौं जुल, भक्तपुर जुल, ललितपुर जुल, व चाहिँ थनयापति चाहिँ उद्देश्य छु धकाः धायेबलय् गथे चाहिँ अमेरिकाय् वनीबलय् झीपिं, झीसं अंग्रेजी भाय् मसय्‌कं चाहिँ अन छुं नं चाहिँ व पाठ्यक्रम ब्वने फइ मखु। चाइनाय् वनीबलय् चाइनिज भाय् सय्‌केमाः, कोरियाय् वनीबलय् कोरिया भाय् सय्‌काः तिनि अन चाहिँ ब्वं वनी दइ थें हे थ्व गु नेपाल मण्डल खः, व नेपाल मण्डल धयागुपति चिज ला नेवाःतय् भूमि खः नि। अले जूगु कारणं नेवाःतय् भूमि वयाः पिने च्वंपिं मनूत चाहिँ 77 जिल्लापिं मनूत ब्वं वयेबलय् नं कम से कम नेपाल भाषा चाहिँ ब्वनाः चाहिँ थन च्वने दत धकाः धाःसा इमिसं नं थन च्वंगु सम्पदा, थन च्वंगु जनजीवन, थनया समाजयात अध्ययन याये फइ। अले जूगु कारणं सामान्यतया गैर नेवाःतय्‌त नं नेपाल भाषा ब्वंकेगु उद्देश्यं स्थानीय निकायं नं लागू याःगु दु। 1 निसें 8 तक ला। अले जुल व थ्व चाहिँ फरक। ए हजुर। आः छि छुं ई न्ह्यः नं किपुली निजी स्कुलय् नेपाल भाषा तयेगु खँय् दुहां झायादिल। हजुर। उकी चाहिँ आः छिं छु धयादिल? स्कुलपिन्सं तयेगु धयादिल कि मतयेगु, छु कथंया इमिसं जवाफ बियादिल? आः छिसं न्यनादीगुपतिले छगू न्हाचःयागुपति थप छु धकाः धायेबलय्, झी नेवाः मस्त चाहिँ अप्वः यानाः बोर्डिङ स्कुलय् अथवा निजी स्कुलय् ब्वनाच्वंगु दु। सरकारी स्कुलय् ला चाहिँ अप्वः यानाः चाहिँ पिने वःपिं मनूत ब्वनाच्वंगु दु। अप्वः यानाः उकी नं चाहिँ वर्ग दु। ला, वर्ग, हायर वर्गतय्‌सं अथवा च्वय्‌या वर्गपिन्सं चाहिँ निजी स्कुलय् चाहिँ ध्यबा पुलाः ब्वंकाच्वंगु दुसा, आः भचा वर्ग क्वय्‌यागुपति चाहिँ वर्गपिन्सं चाहिँ सरकारी स्कुलय् ब्वंकाच्वंगु दु। स्थानीय निकायया मेन चाहिँ दायित्व धइगु छु धकाः धायेबलय् स्थानीय जनतायात हे सेवा बीगु खः। स्थानीय जनतायागुपति आवश्यकता पूर्ति यानाः इमित चाहिँ डेभलप यानाः चाहिँ यायेगुपति उद्देश्य खःसां नं झीगु चाहिँ विडम्बना छु धकाः धायेबलय् सरकारी स्कुल बांमलाना खः वा सरकारी स्कुलय् ध्यबा पुले म्वाःला खः, झी नेवाःतय्‌सं अप्वः यानाः सरकारी स्कुलय् चाहिँ, मखु ला, सामुदायिक स्कुलय् चाहिँ ब्वनाच्वंगु हे मरु। मालेमाः का ला। तर अथे खःसां नं गभर्नमेन्टं ला, स्थानीय निकायं ला दकलय् अप्वः लगानी धइगुपति चाहिँ ला सामुदायिक स्कुलय् याइ, प्राइभेटय् ला याइ मखु। अले आः झीसं चाहिँ धयाच्वना, झीसं याये फइगु, स्थानीय निकायलय् याये फइगुपति चाहिँ छु धकाः धायेबलय् डाइरेक्ट चाहिँ पहुँच, अले स्थानीय निकायतय्‌सं हे तलब नकातःगु जूगु कारणं इमिसं चाहिँ सरकारी अथवा सामुदायिकय् ला चाहिँ इमिसं धाःथें याये फइगु जुल। अले जूगु कारणं अनिवार्य चाहिँ सरकारी वा सामुदायिक स्कुलय् चाहिँ अनिवार्य यात। तर निजी स्कुल धाःसा नितान्त इपिं ध्यबा कमाय् उद्देश्यं वयाच्वंपिं। आः अन चाहिँ छु जुइ धकाः धायेबलय् बरु चाइनिज भाषा ब्वंकी, नेवाः भाय् ब्वंकी मखु। छाय्‌धाःसा चाइनिज वइबलय् इमित चाहिँ छुं नं चाहिँ अन पिने वइगुपति सपोर्ट त दयाच्वनी। नेपाल भाषाय् सपोर्ट मरु। आः नेपाल भाषा सपोर्ट मरेक मरेक चाहिँ नेपाल भाषा अन चाहिँ स्कुलय् तल कि छु जुइ, मास्टर समेत तलब बीमाल इमि। मास्टर समेत तलब बियु धाःगु अर्थ ला इमि चाहिँ कमाइलय् चाहिँ घाटा वनीगु जुल नि। इपिं ला बिजनेस यायेत वयाच्वंपिं प्राइभेटतय्‌पिं। व बिजनेस यायेत वयाच्वंपिं मनूतय्‌त चाहिँ धात्थें इमित ब्वंके बियु खःसा चाहिँ स्थानीय निकाय वा गभर्नमेन्टया पोलिसी मदय्‌कं इमित चाहिँ सजाय वा अवार्डया व्यवस्था मयाकं चाहिँ व स्थानीय निकायतय्‌सं ब्वंके हे मखु। अथे जूगुलिं छु जुइमाल धायेबलय् गरकी चाहिँ 8 क्लासय् चाहिँ सरकारी चाहिँ जाँच काइगु खः। व जाँच काइबलय् चाहिँ धात्थें अनिवार्य रूपमा जाँच कयाः चाहिँ प्राइभेट स्कुलतय्‌त बीमाःगु सुविधा कटौती याना ब्यूसा चाहिँ इपिं अनिवार्य रूपमा चाहिँ तइ। ततःधंगु यक्व हे ध्यबा चाहिँ दुपिं, यक्व ध्यबा कयातःपिन्सं ला चाहिँ नेपाल भाषा कम से कम टिचर छम्ह जक तयातःगु दु। मब्वंकूसां नि, छिमिसं ब्वंके म्वाः। छगः निगः आखः जक ब्वंकाच्वना धकाः अथे नं तयातःगु दु, क्यनेत नि। अनिवार्य कक्षा 8य् तयेगु धयादिल छिं। हजुर। अले अय् निजी स्कुलं 8य् जक ब्वंकेगु, वसां क्वय्‌पिन्त चाहिँ मब्वंकेगु नं जुयाच्वंगु दु। अथे जुइबलय् ला 8य् चाहिँ जाँच बीत ला, वं चाहिँ छुं हे चाहिँ मसःपिं मनूतय्‌सं ला 8य् छकलं ला जाँच बी फइ मखु। अथे जूगु कारणं यानाः क्वंनिसें ब्वंके माःगु बाध्यता जुल ला। अथे जूगुलिं व धात्थें हे चाहिँ आः थन नं छु जुयाच्वन धाःबलय् गु चाहिँ नेपाल भाषाया सहजकर्ता जुल, नेपाल भाषाया चाहिँ कमिटी जुल, शिक्षा कमिटी जुल। इमिसं नं एक त चाहिँ थ्व चाहिँ एकदम फोर्सफुल्ली चाहिँ इमित चाहिँ मलाःगु खनेदत। आः छगू समस्या गन थाय् दु धकाः धायेबलय् स्थानीय निकाय जुइमा वा नगरपालिका वा विभिन्न निकायलय् जुइमा, व निकायलय् शिक्षा समिति च्वनाच्वनीपिं नेवाःत छम्ह हे मरु। दक्व हे पिने च्वंपिं वइपिं जूगु कारणं इमित चाहिँ न भाषा स्यू, इमिसं न अन सम्पदा स्यू। आः छाय् धाःसा काठमाडौंलय् च्वंपिं हे मखु, इमित सम्पदा बचय् यायेमाःगु नं मरु, भाषा बचय् यायेमाःगु नं, कल्चर बचय् यायेमाःगु नं। अले कल्चर मानय् याइपिं झीपिं, ध्यबा छुटे याइपिं इपिं। ला, झीत चाहिँ आवश्यकता थें च्वनी, इमित आवश्यक मरु। छाय् धाःसा इपिं गुलि 1 वर्षं नं रिटायर, छु, मेथाय् सरे जुइफुपिं, 2 वर्षं नं मेथाय्, म्ह वर्ष चाहिँ मेथाय् सरे जूनिपिन्सं न झीगु भाषा स्वइ इमिसं, न सम्पदा स्वइ, न संस्कृति स्वइ। अथे जूगु कारणं यानाः मेन चाहिँ गु ध्यबा हयेगुपट्टि थाय् नि, व थाय् हे चाहिँ इमिगु सिँलय् लानाच्वंगु दु, विरोधतय्‌गु लिं लानाच्वंगु छु। नेवाःतय्‌गु हे धात्थें हे चाहिँ थुपिं नेपाल भाषायापिं चाहिँ मनूत गुपिं चाहिँ कमिटी च्वनाः व हे चाहिँ अधिकृतपिन्त चाहिँ शिक्षा समिति च्वंपिन्त चाहिँ दबाब बियाः चाहिँ याये माः धकाः चाहिँ याके फःसा चाहिँ थ्व अनिवार्य चाहिँ लागू जुइ। मखु ला धइगु खःसा छु जुइ धकाः धायेबलय् नकतिनि धयाथें शिक्षा समिति च्वंपिं चाहिँ ध्यबा छुटे याइपिं, योजना दय्‌कीपिं, कार्यक्रम दय्‌कीपिं दक्व चाहिँ गैर नेवाःत। आः इमिसं चाहिँ थ्व बचय् यायेमाः धइगु आवश्यकता मयाः। अथे जूगु कारणं यानाः जुजुं जुजुं ला छु तक जुयाच्वंगु दु धकाः धायेबलय् हाःबलय् कि छकः याइ, महाःबलय् कि चाहिँ अथे। थ्व नेवाःत नं झीसं हे नेवाः भाय् सः, झीसं संस्कृति हना वनाच्वनागु दु, छाय् ब्वने माल धाइपिं नं दु। खः। वय्‌कःपिन्त चाहिँ छु धयादी ले? सामान्यतया चाहिँ झी नेवाःतय्‌सं चाहिँ थ्व मथू दु नि, भाषिक चेतना मरुगु चाहिँ मूल कारण चाहिँ छु धकाः धायेबलय् आः थौंकन्हय् थज्याःगु विडम्बना चाहिँ जुइ धुंकल कि गनं नं छुं नं चाहिँ कार्यक्रम जुइबलय् व कार्यक्रमय् चाहिँ छम्ह गैर नेवाः वल धाःसा नेवाःत फुक्कसिनं नं चाहिँ व नेपाली सुरु यानाबी, नेवाः भाय्‌सं जुइ मखु का। आः थन हे झी चाहिँ नेवाः कार्यक्रम जुयाच्वंगु दु, सुं नं छम्ह मनू चाहिँ नेपाल भाषा मसःम्ह गैर नेवाः चाहिँ क्यामेराम्यान जुल धकाः धाःसा झीसं नं चाहिँ अन खय् भाय् ल्हाये यंकी। हजुर। झीगु मानसिकताय् छगू छु जुइ धुंकल धकाः धायेबलय् चाहिँ झीपिं चाहिँ थ्व नेपाल भाषा धइगुपट्टि सामान्यतया चाहिँ झी बोलचाली जक खः, थ्व छुं हे ज्यालय् मजू, मेथाय् वनीबलय् चाहिँ सरकारी जागिर नयेबलय्, मेथाय् गनं नं वनीबलय् चाहिँ थ्व भाय्‌या अस्तित्व मरु धइगुपट्टि चाहिँ मनूतय्‌सं व थुइकाच्वन का नि। हजुर। थुइकाच्वन। अले अथे जूगु कारणं यानाः झीत मचांनिसें हानं नेपाली फोकस यानाच्वंगु जुल। व जूगु कारणं यानाः चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ आः छेँय् चाहिँ बरु नेवाः भाय् मल्हाःसां ज्यू, मेगु भाषा चाहिँ सय्‌केमाः। थौंकन्हय्‌या भाषाया अवस्था स्वयेगु खःसा मस्तय्‌सं नेपाली स्वयाः नं चाहिँ अप्वः इङ्ग्लिसय् चाहिँ फोकस यानाच्वंगु दु। हला, मस्त चाहिँ अन नर्सरी तसांनिसें छगू निगू इङ्ग्लिस भाय् ल्हात कि मांपिं खुसी का, एकदम मख्ख जुयाच्वंगु दु। अले अझ इलय् चाहिँ छु यानाच्वंगु धाःबलय् जिमि मचां चाहिँ नेवाः भाय् मल्हाःसा ज्यू धकाः बिचाः यानाच्वंगु दु। हला, व उकिया मूल कारण छु धकाः धाःबलय् नेपाल भाषा हे जुइमा, मेगु भाषा हे जुइमा, व भाषां चाहिँ मनूत तःधि जुइ धुंकाः उकिं कमाय् यानाः नये फइ धइगुपट्टि चाहिँ इमित चाहिँ अझ थुइका बी फःसा चाहिँ इमिसं हे थ्व नं नकेगु भाषा खः धकाः चाहिँ ब्वनी। मखु, नेपाल भाषा चाहिँ झी चाहिँ छेँय् चाहिँ बाःपिं मांपिन्त जक खँ ल्हायेगु लागि जक खः धकाः बिचाः यात कि व चिज चाहिँ ल्यनी मखु, वं त्वःता वनी। आः थौंकन्हय् जुयाच्वंगु व हे खः नि। झी मस्तय् झी मानसिकता झीपिं धात्थें धायेगु खःसा झीपिं नं चाहिँ तसकं हे दास का। सुयु दास धायेबलय् विदेशीतय् दास, अमेरिकनतय् दास, ब्रिटिशतय् दास। झी मस्त चाहिँ झीसं हे नं चाहिँ आः ब्वंकीबलय् छु इङ्ग्लिस मिडियमं ब्वंकीगु थासय् ब्वंकाच्वना दु। अय् जूगु कारणं यानाः बोर्डिङ स्कुलय् तयाच्वना, सरकारी स्कुलय् चाहिँ झीसं तया मच्वना। बोर्डिङ स्कुलय् चाहिँ छु दुहां वंसांनिसें इङ्ग्लिसं मसःसां न्ववायेमाः। ला, गन प्ले ग्रुपय् तयंकी, नर्सरी तयंकी मचायात चाहिँ अन, मचा चाहिँ अन हेरबिचार याइम्हपति मिस नं चाहिँ नेवाः भाय् मसःम्ह जुइ अन। जुइबलय् अले अझ चाहिँ उल्टा चाहिँ व मचा तःवनीबलय् नेवाः भासं खँ ल्हात धकाः व इमिसं ब्वःबिया हइतिनि का। वा? मचायात चाहिँ खय् भाय् स्यनातये म्वाःल, थन छुं हे मथुइक धकाः अझ इमिसं चाहिँ ब्वःबिया हइ। अय् जूगु कारणं जुइमाःगु छु धकाः धायेबलय् दकलय् न्हापां चाहिँ नेपाल भाषाय् याःगु खःसा व शिशु स्याहार केन्द्रय् चाहिँ च्वनीपिं चाहिँ गुलि नं चाहिँ व मिसपिं दु, हेरबिचार याइपिं दु, इपिं दक्व नेवाः जुइमाः। एक दकलय् न्हापां अनं सुरु यायेमाः। छाय्धाःसा मांया मुलय् तयाः चाहिँ झीसं मचायात चाहिँ न्वाकाः चाहिँ नेवाः भाय् स्यनातये। मचायात चाहिँ जब चाहिँ मांया मुलय् नं चाहिँ नर्सरी तयंकी, तय्‌साथं चाहिँ खय् भाय् सय्‌के माः। अब धाःबलय् नैसर्गिक अधिकार हनन हे जू जुल। मला, झीसं एनिमल राइट्सया खँ ल्हाइपिं मनूतय्‌सं चाइल्ड राइट्सया खँ ल्हाये म्वाःल। अय् जूगुलिं गनं नं न्यंकं नं चाहिँ दकलय् सुयां न्हापां चाहिँ मेथाय् चाहिँ 4-5 ब्वंकीपिं मेपिन्सं ज्यू, तर नर्सरी चाहिँ व मस्त केयर याइपिं मिसपिं चाहिँ दक्वं चाहिँ नेवाः हे जुइमाः। हला। अले तिनि अन नेवाः भासं चाहिँ उइत चाहिँ दुकाये इन्ट्रान्स याये, मखुला दुकाये पति ज्या जुइ। मखु चाहिँ अन वंसांनिसें चाहिँ तःवंपिं मनूतय्‌त नेवाः भाय् ल्हात धकाः ब्वःबिया हइपिं दसिंलि इमिनं चाहिँ भचा ग्लानी फिल जुइ ला, ओहो, जिं ला मचायात चाहिँ खय् भाय् स्यना मतुलिं जितः चाहिँ थौं चाहिँ मिसं ब्वःबिया हय्‌के माल धकाः इमिसं नं चाहिँ अले छु बिचाः याइ धकाः धायेबलय् व नेवाः भाय् मस्यंसे चाहिँ मचायात खय् भाय् ल्हाकेगु पति कुतः यानाच्वनी। आः थ्व अले ब्वनेकुथि थ्व परिवर्तन याये फइ ला? थ्व परिवर्तन चाहिँ स्थानीय निकायया पति चाहिँ व गु शिक्षा समिति खः, उकं याये फु नि थ्व। व ला याये मफुगु पति खँ हे मखु नि, याःसा ला याये फु हे फु नि। हला, दकलय् न्हापां व जुल, अले जिं न्हाचः कन्टिन्यू छगू छु धकाः धायेबलय् झीके नं दास मानसिकता दु धइगु का। दास मानसिकता धइगु छु धाःसा विदेशय् वनेगु, विदेशय् नं चाहिँ अथे यायेगु, विदेश, मस्त विदेशय् छ्वये वये का। झी शिक्षा नं चाहिँ विदेशी नीति, विदेशी शिक्षा। छाय्धाःसा मचांनिसें चाहिँ खिचा गथे हाली धाल कि भू भू हाली धकाः चाहिँ ब्वंकियु। मखुला, झीगु कल्चर ब्वंकियु स्वयां चाहिँ विदेशं चाहिँ किताब च्वयाः ब्वंकियु। अले कल्चर नं वन। आः इङ्ग्लिसं ब्वंकीबलय् भाषा नं वन। भाषा नं कल्चर नं चाहिँ मरुपिं मनूत तःधि जुइकाः गन वनीगु ले? आः विदेशय् वनीगु। अले प्लस 2 जब सिधइ, अले मचायात चाहिँ बिचाः याये अमेरिका छ्वये होला, अस्ट्रेलिया छ्वये होला, अन युके छ्वये होला, मखुला। आः ब्वने माल जि धकाः धाःपिन्त खाडी छ्वये होला। अझ चाहिँ बिचाः याइ, अले बिचाः याःगु कारणं खाडी वनेत नेवाः भाय् छाय् ब्वने माः? थन नेपालय् च्वनाः नं ला ज्या मरु, नेवाः भाय् सय्‌काः च्वने छु ज्या थन दकलय् न्हापां जुइमाःगु छु धकाः धायेबलय् देशया आवश्यकता अनुसार नं शिक्षा बीमाल का। आः झीसं शिक्षा बियाच्वंगु हे विदेश वनीगु शिक्षा बियाच्वंसा, मखुला, झी नेपालय् गन ज्या दइ? झी नेपालय् ज्या दय्‌के मज्यू ला? शिक्षा नीति थन शिक्षा बी धाःपिं गय्‌पिं जुइमाल धकाः धायेबलय् थन च्वंगु पति हे चाहिँ मातो स्वां दु, थन च्वंगु हे चा स्वां दु पति चाहिँ शिक्षा याइगु पति नीति दय्‌काः चाहिँ किताब चाहिँ च्वयेगु पति जुइमाल का। जस्तै झीगु देश सामान्यतया चाहिँ छुके कम ला, झीगु चाहिँ गु सम्पदा खः, व सम्पदा चाहिँ एकदमै समृद्ध रूपमा बांलाक दय्‌के सः इलय् तिनि अमेरिका पत्ता लगे जुल, कोलम्बसं अमेरिका पत्ता लगे जुल। अझ इलय् ला नेपालय् भक्तपुरय् चाहिँ ततःजाःगु चाहिँ छु, देगःत दय्‌के धुंकल। होला, थन कीर्तिपुरय् चाहिँ गुलि गुलि चाहिँ चैत्यत दय्‌के धुंकल। आः अझ इलय् चाहिँ च्वंपिं मनूतय्‌सं चाहिँ सभ्य विकास जुयाः सभ्यता उलिमछि दुगुपति देशपिन्त राज याइगुपति अन च्वंपिं दक्व मनूत चाहिँ उखे यंकाच्वंगु दु। अथे अर्थ छु धाःसा न्हापा झी बाज्या बराजुपिनिगुपति कला कौशल झीगु गुलि नं दु खः, व चिज अध्ययन याये म्वाल, व चिज अध्ययन याके माल का। थन द्यः जक मियाः चाहिँ, द्यः धाले यानाः द्यः मियाः, द्यः चाहिँ विदेश विदेशय् छ्वयाच्वंपिं झी बाज्या बराजुपिं हे खः। अरनिको थें याःम्ह चाहिँ कलाकार चाहिँ अन चाइनाय् वनाः चाहिँ श्वेत चैत्य दय्‌कूपिं चाहिँ कलाकारत हे खः। गनं नं माल धकाः धाःसा झी नेपालय् च्वंपिं कलाकारत मदय्‌कं चाहिँ कलाकारतय्‌सं याःगुपति चाहिँ सम्पदा मदय्‌कं चाहिँ विकास हे मजूगुपति मला। अझौपति इलय् जस्तै थ्व धाःगुपति 1260 ई। उ 1260 सालय् अरनिको चाहिँ अन चाइनाय् वने धुंकल। अझौपिं गु कलाकृति खः, व कलाकृति अध्ययन याके मज्यू ला? एक। अझौ ला गुलि दु गुलि दु का झी नेपालय् ला न्हापा थन पृथ्वीनारायण शाहं आक्रमण याये न्ह्यः चाहिँ जयप्रकाश मल्लं चाहिँ काठमाडौंलय् चाहिँ राज्य यानाच्वंगु इलय् थुलि सम्पन्न कि इपिं थ्व जयप्रकाश मल्ल। तिब्बतय् च्वंगु लुँ हयु 8 रुपियाँ, 8 रुपियाँ लुँ न्याना हयाः 12 रुपियाँ इन्डियायात मियु। गुलि ला, अले इन्डियां चाहिँ व हयाः तिब्बतयात मियु। व्यापारिक दृष्टिकोणं उलि हे चाहिँ अछिं तकमारे थन हे ध्यबा छापय् याना बियु अछिं त, चाइनायात, तिब्बतयात। धायेबलय् अझ सम्पन्न जुयाच्वंपति, थन योपति गु विभिन्न कथं यो कला कौशल, चाकु दय्‌का मियुपति जुल, फलाम मियु जुल, विभिन्न कारखानात दु, कस्तुरी जुल, थन यो चाहिँ तें जुल, अझ ला चाहिँ न्हापांनिसें लिच्छवि कालंनिसें मियाच्वं देश खः नि। तर थन वयाः ला स्यंगु छु का धायेबलय् आः चाहिँ सोच याइपिं, सोच दुपिं चाहिँ मनूत तयार मजुल। गुलि नं चाहिँ सोच याइपिं चाहिँ सोच खः, व सोच चाहिँ विदेशी लगान जुल छु। नासाय् झी नेपालीत मरुल। मखु ला। धायेतसं संसारय् गन गन चाहिँ प्रगति जुयाच्वंगु दु, गन गन चाहिँ विकास जुयाच्वंगु दु, उ थासय् न्यंकं नेपालीत वनाः चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। धायेबलय् व नेपालीत चाहिँ नेपालय् ज्या याये मफु, विदेशय् ज्या याये फु धाःगु अर्थ छु? थन वातावरण मरु। मखु ला। थन योपति शिक्षा चाहिँ नीति बांमलाः। व शिक्षा नीति बांमलाः कि ला छु जुइ का धायेबलय् दक्व मनूत स्यनी नि। आः ज्या मरु, वने फुपिं मनूत विदेशय् वन, वने मफुपिं मनूत ला गन च्वन धायेबलय् थन हे च्वन, आः छु ज्या याये वल? बुँ सगुं जिगु दु मिल। मखु ला, आः मोज मस्ती यात, मेगु छु याइ? अय्‌जूगु कारणं जुइमाल छु धायेबलय् शिक्षा नीति बांलाकेगु खःसा चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ नीति बांलाकाः चाहिँ अन स्कुल स्कुलय् थन यो चाहिँ गु चा नाप मिले जूपति शिक्षा बीमाल। जस्तै उदाहरणया लागि थन चाहिँ स्वंगू जवपाखें चाहिँ विकास याये ज्यू। थन जमिन प्रशस्त दु, जंगल प्रशस्त दु, जल प्रशस्त दु। मखु ला। आः थ्व छिं प्रशस्त दु धयादिल, गुलि ला फोहोर जुयाः नं मनूतय्‌सं वइत घृणा याये धुंकल नि सा। मखु, व फोहोर जुयाः घृणा यायेत सफा याये ज्यू नि। मनूत ला जन्म जुइबलय् दक्व फोहोर नं जन्म जुइल खः। सफा यायेगु धाःसां, सफा यायेगु कुतः याःसां झीत क्यना व हे उकिया लागि हे शिक्षा माल। मखु ला। जस्तै धाःसा छगू उदाहरणया लागि, आः झीथाय् नेपालय् चाहिँ लोअर सिक्किम 18 घण्टा जुयाच्वंगु इलय् छम्हस्याया दिमागं छम्ह मनू चाहिँ सक्षम पिहां वःबलय्, इमानदार पिहां वःबलय्, वया नीति बांलाःबलय् ला चाहिँ लोअर सिक्किम लहते जुल नि। व धाःगु अर्थ छु धकाः धायेबलय् नीति दय्‌कीपिं बांलाःपिं मनूत थासय् थ्यंसा ला जुइ जुया। मखु ला। त नीति दय्‌कीपिं मनूत दक्व परिवर्तन याये सम्भव दु ला ले? व दक्व शिक्षां याइ। दक्व चाहिँ यो आधार धइगु शिक्षा हे खः छु। अय्‌जूगुलिं क्वंनिसें योपति शिक्षा गथे जुइमाल धायेबलय् ऊर्जा, उद्योग सञ्चालन यायेगु, प्रविधि सञ्चालन यायेगु, सीप सञ्चालन यायेगु, मखु ला, अज्याःगुपति चाहिँ पोलिसी निर्माण यायेगु, अज्याःगुपति चाहिँ शिक्षा दयेमाल। मचांनिसें, झीके मचांनिसें चाहिँ विदेशय् छ्वयेगु शिक्षा। आः एसईई ला सिधये धुंसाथं विदेशय् अपर्च्युनिटी कलेज ताल, अन चाहिँ न्ह्याक्व ध्यबा फुसां चाहिँ अन ब्वंकल, अले अन सिधये धुंसाथं विदेशय् यंकेगुपति कलेज नं दु नि। धायेबलय् झी नेपालीतय्‌सं छु यात धायेबलय् सीमित मनूतय्‌सं चाहिँ ध्यबा कमाय् उद्देश्यं झी नेपाली ब्वनातःपिं मनूत चाहिँ इमित शरणार्थी यात छु। अय्‌जूगुलिं नकतिनि जिं धया नि, जलपाखें थ्व नेपालयापति जल चाहिँ युज यानाः जल विद्युत जक पिकाल धाःसा जंगलया सिमाया हःस हःस चाहिँ मत च्याकेत गाः। आः उके व जल उत्पादन जूपति जल गु बिजुली खः, व बिजुली चाहिँ नेपाली मनूतय्‌पति ध्यबा लगानी याकाः विदेशीतय्‌त चाहिँ व मत म्यूसा त नेपालय् च्वंपिं सुंक च्वनाः हे चाहिँ ध्यबा कमाय् याये ज्यू नि। अरबय् अथे यानाच्वंगु मखु ला। पेट्रोल खानी दु, पेट्रोलय् दक्वसिनं लगानी याकातःगु दु, पिने च्वंपिं मनूत ज्या याकातःगु दु, इपिं सुंक सुंक च्वनाः चाहिँ महिना चाहिँ 25-26 हजार दयाच्वंगु दु। धायेबलय् अय्‌सा थ्व मचाबलें चाहिँ चिधिकःनिसें शिक्षा परिवर्तन यायेमाल। अय्‌जूगुलिं हे झीसं चाहिँ शिक्षा चाहिँ जोड बियाच्वनागु खः। ला, इनोभेटिभ तरिकां चाहिँ जुइमाल, व चाहिँ घोकय् यायेगु विद्या मखु, मखु ला। मेपिं मनूतय्‌सं चाहिँ दास दय्‌केगुपति कथं मखु। शिक्षा नीति चाहिँ जाँच जक बियाः पास जुइपति नीति मखु कि, जाँच छु यात बीमाः, 5 क्लास तक जाँच हे काये म्वाः नि। व जाँच कयाः चाहिँ मनूतय्‌गु टेस्ट यानाः जाँच पास फेल याः जुइ मखु नि। गणित इन्ट्रेस्ट मरुम्ह मनूत चाहिँ सामाजिक शास्त्र ब्वंकी ला, समाजशास्त्र ब्वंके मरुम्हय्‌सित चाहिँ साइन्स ब्वंकी ला। हरेक मनूतय्‌गु चाहिँ छगू छगू इन्ट्रेस्ट दयाः नि, व इन्ट्रेस्ट दुगु विषय जक बांलाये माल का, मेगु विषय बांमलाःसां जे ज्यू नि। आः जि कल्चर नाप स्वापू दुम्हय्‌सित म्याथ छु यात त? झीसं मचाबलें चाहिँ अले छगू इन्ट्रेस्ट विषय जक कयाः ब्वनावने मिले जुल ला ले? गुलि जुइमाल धइगु का। मचाया इन्ट्रेस्ट ला चाहिँ व टिचरं ठ्याक्क मिनके सीका काये फइ नि। व चाहिँ 1 निसें 5 तक ब्वनीबलय् थुइ इन्ट्रेस्ट थ्व दु नि। गथे कि धाइ, झी चाहिँ न्हापा व लकां दय्‌कीम्हपति जुजु चाहिँ, लकां दय्‌कीम्हय्‌सित जुजु याःबलय् लकां जक ज्वं वन धाःथें। संस्कार हे खः नि व। छु इन्ट्रेस्ट दु खः, व इन्ट्रेस्ट हे मचा ला वनी नि। मस्तय् ला हानं इन्ट्रेस्ट परिवर्तन जुयाच्वनी का। इन्ट्रेस्ट परिवर्तन जुइ, तर अथे खःसां नं चाहिँ छु जुइ का धायेबलय् व मचां चाहिँ 1 निसें 5 तक ब्वने धुन कि, उयो चाहिँ व सामान्यतया उयो हावभाव नं अयो नं क्यना हइ। आः जस्तै जि नाप यक्व चाहिँ भेले बूम्ह मचा, जि नाप जिगु स्वभाव हे जुइ। मेम्ह नाप भेले बूम्ह मचा मेगु जुइ। जस्तै कलाकार, छम्ह कलाकारी चाहिँ मचा जुल धाःसा व कलाः व छेँय् वं चाहिँ व ज्या यानाच्वंगु खनीबलय् व मचायाके व हे दिमाग वनी का। व हे दिमाग वनीबलय् उके चाहिँ अप्वः चाहिँ वं इन्ट्रेस्ट तयाः चाहिँ ज्या याये फइगु जुल। अय्‌जूगुलिं ला झी न्हापा न्हापा चाहिँ कलाकारतय् मचा कलाकार जुयाः पिहां वइगु कारण छगू व हे ला खः नि। अले अथे धायेगु खःसा ला छेँय् मांबौ नं गयो वातावरण बिल, मस्त नं व हे लँपुइ वनेमाः थें जुल नि सा। मखु, दकलय् न्हापां ला छु जुइ धकाः धायेबलय् झीगु चाहिँ साइकोलोजी व विज्ञानया खँ, आः झीपिं चाहिँ छम्ह मचा जन्म जुल धाःसा व मचा चाहिँ तःधि जुइबलय् वं ब्याहा याइम्ह मिसा गय्म्ह ब्याहा याइ स्यू ला, मांया ख्वाः वःम्ह ब्याहा याइ। छाय् धाःसा 2 वर्ष तक मुलय् तयातयेबलय् व मां नाप हे म्हिताच्वनीगु जूगु कारणं व मचायाके उइके संस्कार डेभलप जुइ स्यू। मांम्ह न्हिलि यःम्हपति चाहिँ न्हिलिम्ह न्ह्यागु याःसां न्हिलिम्ह जुल धाःसा व तःधि जुइबलय् ब्याहा याइम्ह नं न्हिलिम्ह मिसा हे ब्याहा याइगु। वा, मांया ख्वाः चाहिँ गयो स्वरूपय् वःगु खः, अज्याःगु कथं हे उइके चाहिँ व मचाय्‌क मचाय्‌क टच जुइ। अय्‌जूगुलिं दकलय् न्हापांया पाठशाला ला मां हे खः। हजुर। अले झीसं आः थ्व शिक्षा नीति छिं परिवर्तन यायेगु खँ ल्हानादिल। आः थ्व संसार, नेपालय् थुलिमछि मनूत दु, आः गय् यानाः परिवर्तन याःसा जी थें च्वं ले? मखु, संसारयात हे परिवर्तन यायेगु मखु, संसार परिवर्तन यायेत थः हे परिवर्तन जुइगु खः। दकलय् न्हापां थःके छु चिज दु खः, व हे चिज मेपिन्त बी फइ। थःम्हं छु सय्‌कूगु खः, व हे चिज जक कने फइ। थःके मरुपति चिज सुनानं चाहिँ बी फइ मखु। अय्‌जूगुलिं व क्षमता छु जुइमाल धकाः धायेबलय् थःके दुपति क्षमता जक मेपिन्त बी फइ स्यू। अय्‌जूगुलिं संसारयात परिवर्तन यायेगु धकाः बिचाः यायेगु मखु कि थः परिवर्तन जुइ धकाः दक्वसिनं बिचाः याइ कि अथें जुइ। हजुर, छि छम्ह धर्म संस्कृति अध्येता नाप शोधकर्ता नं जुयादी। वर्तमान प्रतिस्पर्धाया इलय् जीवनोपयोगी उकिं नं आर्थिक उपार्जनया शिक्षा ब्वनामि आकर्षित जुयाच्वंगु दु। हजुर। धर्म संस्कृतियात हे थःगु विषय कयाः छाय् ब्वनेमाःगु थें छितः ताः ले? आः दक्व मनूतय्‌सं छगू हे विषय ब्वने कि ला चाहिँ उके अर्थ मवः। दक्वं संसारय् ड्राइभर जुल कि छु जुइ, पेसेन्जर जे दइ मखु। मखु ला, दक्व मनूत चाहिँ अय्‌जूगुलिं थःत इन्ट्रेस्ट दइदियो खः। हरेक मनूतय्‌के चाहिँ छगू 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 चाहिँ व स्वभाव दयाच्वनी। आः जि नं चाहिँ छु जूगु नं धकाः धाःसा जिगु पेसा नं ब्वंकेगु जुल। ब्वंकेगुपति विषय नं कल्चर जूबलय् अले मेगु चाहिँ धर्म नाप चाहिँ जिगु संस्था खः, व संस्था नं चाहिँ धर्म नाप हे आबद्ध जुल। जस्तै जगतपाल महाविहार धइगु चाहिँ जि छगू विहारय् चाहिँ यानाच्वना। अन चाहिँ हानं विभिन्न कथं नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ धाःगु दु। मखु ला, अज्याःगुलिं आबद्ध जुइबलय् चाहिँ छु धाःसा मेपिं मनूतय्‌सं नं जिप्रति छु आशा याइ धायेबलय् भचा ब्वनातःम्ह जूगु कारणं यानाः प्रवचन छकः बियाबिल धकाः धाइगु जुल। प्रवचन बिल, व प्रवचन बीत ब्वनेमाल, ब्वना, गुलि गुलि ब्वना उलि उलि सय्‌के मास्ति वइ जुल नि। व छुं नं चिज धइगुपति चिज, व वंलिसे उकिया डेप्थ चाहिँ छु खः धकाः चाहिँ सीकेगुपति चाहिँ जुइगु कारणं यानाः आः जुजुं जुजुं आः उके हे लगे जूगु, पेसा उके लगे जूगु कारणं यानाः ब्वनेमाःगु जुल, ब्वंगु कारणं यानाः आः उके चाहिँ अप्वः यानाः, अप्वः चाहिँ जिगु नुगः क्वसाःगु जुल का। हजुर, आः थ्व धर्म संस्कृतिया नं छिं ब्वनाच्वंगु हे दिल। धर्म संस्कृतिया चाहिँ नेपालय् उच्च शिक्षा हासिल यायेगु अवस्था छु दु ले? आः थन ब्वनेगु ला दक्व चिज ला उच्च शिक्षा ला दक्व हे नं दु। मखु ला, थौंकन्हय् विद्यावारिधि ला दक्व विषय नं याये ज्यू। विद्यावारिधि धइगुपति चाहिँ छम्ह निम्ह गाइड ज्वनाः उइत ट्र्याकय् छ्वयाः चाहिँ थःम्हं हे स्टडी यायेगु खः व ला रिसर्च यायेगु। रिसर्च धइगुपति ला नेभर इन्डिङ प्रोसेस जुल। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ धर्मया विषयलय् ब्वनेत नं, कल्चरय् झीथाय् कल्चर दु, कल्चरय् दुने चाहिँ धर्म सम्बन्धी ब्वनेगु दु, अन पुरातत्व सम्बन्धी ब्वनेगु दु, अन न्युमिस्मेटिक जस्तै मुद्रा सम्बन्धी ब्वनेगु दु, मखु ला, सम्पदा सम्बन्धी विभिन्न ब्वने मरु ला छुं हे मरु नि, ब्वने मरु छुं नं मरु। आः धर्मया विषय ब्वनेगु खःसा कल्चरय्, नेपाल भाषाय् वा वाल्मीकि वा विभिन्न थासय् चाहिँ गु अध्ययन याइबलय् चाहिँ थःगु हे स्टडी यानाः चाहिँ ब्वं वनेगु ज्यू। आः जस्तै झीथाय् नेपालय् बुद्धिज्म ब्वनेगु दु, मखु ला। छुट्टै हे, आः विदेशय् वन धाःसा क्रिस्चियनिटी ब्वनेगु दु, हिन्दुज्म ब्वनेगु दु, विभिन्न ब्वनेगु दु नि। अय्‌जूगुलिं ब्वनेगु लागि छुं हे चाहिँ उके रोकटोक दइ मखु, न्ह्यागु विषय नं ब्वंसां ज्यू। विषय ब्वनेत हानं छम्ह निम्ह जक वनाः मगात, उके ला छम्ह निम्हय्‌सित ला ब्वंके मखु जुइ कि छु धयादी थुके? अथे का, व डिपार्टमेन्ट दयेमाल। अब डिपार्टमेन्टय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ आर्थिक भार जुइ जूगु कारणं यानाः चाहिँ 10म्ह हे कम जुल धकाः धाःसा ब्वंकेगु मखु धकाः चाहिँ धाइ। तर मेमेथाय् देशय् अथे मखु, छम्ह जक जूसां ब्वंकी। छम्हय्‌सिया लागि नं व राज्यं चाहिँ लगानी यानातइ। आः झीथाय् चाहिँ आर्थिक भार जूगु कारणं यानाः जक 10म्ह माः थरथर धकाः धयाच्वनीगु खः ला। अले 10म्ह माः धाइ, 10म्ह मखात कि ला ब्वने मन्त, ब्वने मन्त। अयो इलय् चाहिँ छु व रिसर्च यानाः, थः रिसर्चय् लगे जुइ ज्यू नि। जस्तै, व हे विषयलय् छु विषय इन्ट्रेस्ट खः, व विषय नाप रिलेटेड दुगुपति मेगु सब्जेक्ट दु नि, मेगु सब्जेक्ट ब्वनाः थःगु इन्ट्रेस्ट दुगु विषयलय् ब्वने ज्यू नि। हजुर, हजुर। अथे याः छि लुम्बिनी विश्वविद्यालयमा दुजः नं जुयादिल। नेपालय् चाहिँ बौद्ध शिक्षाया अवस्था गथे च्वं, दुहां वइच्वंगु दु, उके विषयले छुं धयादिसँ। नेपालया उपति चाहिँ आः थौंकन्हय् वया चाहिँ बुद्ध धर्मया उपति गु खः। व बुद्ध धर्मया अध्ययन याइपिं मनूत चाहिँ संसारय् अप्वः जुया वनाच्वंगु दु। होला। जस्तै नेपालया उपति बुद्ध धर्म चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धया जीवन नाप हे स्वापू दु। अथेया अर्थ छु धाःसा, गु कि शाक्यमुनि भगवान बुद्धं 35 वर्ष उमेरय् चाहिँ बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्यात। अले व इलय् चाहिँ हे नं नेपालय् चाहिँ बुद्ध धर्मया उपति समकाल, उया समकालय् विकास जूगु खने दु। छाय् धकाः धायेबलय् शाक्यमुनि भगवान बुद्ध चाहिँ 35 वर्ष उमेरय् बुद्धत्व ज्ञान प्राप्त यानाच्वंगु इलय् लाक्क हे चाहिँ कपिलवस्तुलय् चाहिँ प्रसेनजितं चाहिँ कोसल च्वंम्ह प्रसेनजितं, प्रसेनजितया काय् चाहिँ विदूदभं आक्रमण यानाः अन च्वंपिं मनूत नेपालय् बिस्युं वःगु छु। व नेपालय् बिस्युं वःबलय् इपिं चाहिँ गु नाप नापं चाहिँ अन ल्वापय् जुयाच्वनीगु, अन ला 16गू चाहिँ जनपद दु, वं वइत आक्रमण जुयाच्वनीगु। मगधं चाहिँ वैशालीत आक्रमण यात। मखु ला, अयो आक्रमणया क्रमय् नि कोलीत नं दुहां वल छु नेपालय्। बिर्जी, शाक्य, कोली, लिच्छवि, इपिं गु दुहां वःगु खः। व दुहां वःगु इलय् नेपालय् कोलीतय्सं कोलीग्राम धकाः झी चाहिँ केलत्वाः दु नि, केलत्वालय् चैत्य नं दय्कूगु दु। अय् जूगु कारणं उगु इलय् नेपालय् बुद्ध धर्म दुहां वःगु खः। आः व दुहां वये धुंकाः चाहिँ लिच्छवि कालय् नं नेपालया उपति चाहिँ गु बुद्ध धर्मया अवस्था चाहिँ मेमेगु धर्मया थें हे चाहिँ एकदमै स्मुथली न्ह्यानाच्वंगु खः। गथे कि चाहिँ स्वयम्भू चैत्य उगु इलय् स्थापना, अछि जुल, दय्कूगु खः। अथे हे चाहिँ उगु इलय् चाहिँ निर्माण जूगु यक्व चिजत दु। व स्वयां न्ह्यः नं दु, जस्तै लिच्छवि स्वयां न्ह्यः चाहिँ चारुमति नाप चाहिँ अशोक महाराज वःबलय् प्यगः थुर दय्कूगु, यलया प्यगः थुर जुल। लिच्छवि कालय् चाहिँ स्वयम्भू दय्कूगु जुल। मखु ला, उ इलय् चाहिँ तसकं चाहिँ बुद्ध धर्मया प्रचार प्रसार जूगु पति चिज ला चाहिँ झीसं लिच्छवि कालया इतिहास ब्वनीबलय् सी दु। वयां लिपा चाहिँ गु ठकुरी काल वल, ठकुरी कालय् नं चाहिँ बुद्ध धर्मया चाहिँ तन्त्रया विकास जुल। अले व तन्त्रया विकास जूबलय् चाहिँ मल्ल कालय् वःबलय् थुलि क्लाइमेक्सय् थ्यन कि मल्ल कालय् ला चाहिँ निपा ल्हाः दुपिं मखु, च्यापा ल्हाः दुपिं, 16 का ल्हाःपिं, 1000 ल्हाः दुपिं चाहिँ बौद्ध मूर्तित निर्माण यायेगु यात। मखु ला, आः जुजुं जुजुं चाहिँ थौंकन्हय् नेपालय् चाहिँ स्वंगू कथंया चाहिँ बुद्ध धर्म प्रचार जुयाच्वंगु दु। छगू थेरवाद, छगू महायान व छगू वज्रयान जुल। मखु ला, आः उके दुने चाहिँ अप्वः यानाः चाहिँ छगू छु धाःसा न्हापा गुलि अध्ययन जू, आः भचा कम अध्ययन जू ला धइथें दु। आः थ्व नेपालय् चाहिँ त्रिभुवन विश्वविद्यालयं नं गु बुद्धिज्म ब्वंकेगु पति नं ला यक्व वर्ष मरुनि नि। ला नरेशमान बज्राचार्य अन चाहिँ इन्डिया वनाः चाहिँ पिएचडी यानाः वये धुंकाः नेपालय् नं माल धइगु पति चाहिँ प्रस्ताव अनुसार हे थन नेपालय् दुने नं चाहिँ आः त्रिभुवन विश्वविद्यालयं नं बुद्धिज्म ब्वंकेगु पति चाहिँ डिपार्टमेन्ट स्थापना याःगु खः। आः व याये धुंकाः छगू छु जुल धकाः धायेबलय् बुद्धिज्म धइगु चाहिँ रहरं ब्वनीगु जुल छु। अले न्हाचः धइथें एजुकेसनय् छु जुइमाः धायेबलय् एजुकेसन धइगु पति अर्थ नाप स्वापू जुइमाः। मखु ला, व ब्वनाः छु दइ ले? अले छु मनूतय्सं बुद्धिज्म ब्वन कि हानं छेँ त्वःताः हे वनेमाः धइगु कथं नं बिचाः याइ जुइ। मखु, अथे मखु। बुद्धिज्म नकतिनि जिं धया नि, थेरवाद, महायान व वज्रयान धइगु स्वंगू दु। थेरवाद धइपिं चाहिँ भिक्षुपिं जुल। भिक्षुपिनिगु पति जीवनय् थः लगय् जुइगु खःसा चाहिँ छेँ बुँ त्वःताः दक्व त्वःताः वनेमाःगु जुल। महायान धइगु पति लामायान जुल, तिब्बतय् प्रचार जूगु जुल। आः इमि नं गुलिसियां इच्छा अनुसारं वनी, इच्छा मरुपिं वनी मखु। व हे वज्रयान धइगु पति शाक्य व बज्राचार्यतय्सं यानाच्वंगु, छेँय् हे च्वनाः नं बुद्ध धर्म अभ्यास यानाच्वंपिं बज्राचार्य। अले व बज्राचार्यपिन्सं शिक्षा दीक्षा बियाः पुजा यानाच्वंपिं छिकपिं थें जाःपिं दक्व बौद्ध हे खः छु। छिकपिं गुलि गुलिसिनं मसियाः जक जिपिं हिन्दू धाइ। नेवाःतय् दुने चाहिँ हिन्दू व बौद्ध धकाः हे एक त छुटे याये मज्यू ला। तर हिन्दू व बौद्ध चाहिँ सेलेक्सन यायेगु खःसा छिकपिं नं चाहिँ बौद्ध हे खः। सुनां गुर्जुपिं तयाः पुजा आजा याइ, इपिं दक्व बौद्ध ला। अय् जूगु कारणं यानाः गुर्जु तःसां नं जिपिं हिन्दू हे खः धाइपिं नं दु। मथूगु का व। मथूगु कारणं यानाः अले बुद्धिज्म ब्वनेमाःगु। हजुर। अले छिं न्हाचः धयादिल, थ्व स्वंगू कथंया बुद्ध धर्म दु धकाः। थ्व स्वंगू कथंया बुद्ध धर्म बाहेक नं मेगु छुं जाति कथं सम्प्रदायत दु ला कि गथे खः छिगु बिचाः धयादिसँ ले? आः मखु, धर्म ला चाहिँ यक्व दु, जस्तै हिन्दू धर्म जक धायेगु दुने नं, हिन्दू दुने नं शाक्त धर्म दु, शैव धर्म दु, वैष्णव धर्म दु, कृष्ण प्रणामी दु, मखु ला। आः जुजुं जुजुं विभिन्न कथंया पति चाहिँ सम्प्रदायत ला दु हे जुल नि, ला। आः उकी दुने नं चाहिँ बुद्ध धर्मया दुने नं आः खनेदु चाहिँ स्वंगू पार्ट का। व स्वंगू पार्ट स्वयां न्ह्यः चाहिँ अले 18गू निकाय दु। अले चैत्यवादी धइगु दु, मखु ला, विभिन्न कथंया दु। तर आः वयाः चाहिँ झीसं खं, बज्राचार्यपिं वज्रयानत, तिब्बतं वःपिं चाहिँ महायानत, अले भिक्षुपिं गु विहार दय्काच्वनागु दु, इपिं थेरवाद थ्व स्वंगू चाहिँ विद्यमान जुयाच्वंगु दु। आः इमिसं नं चाहिँ छगू छु जुयाच्वन धकाः धायेबलय् जिपिं बौद्ध ला धाल, जिपिं छु जुयाः बौद्ध, न्हाचः धाःथें बौद्धतय्सं नं हिन्दू ला बुद्धिस्ट ला। अन चाहिँ अन गणेश देउचा पुइनाच्वनागु दु हे दु, मोहनीबलय् चाहिँ अन भगवती धकाः नं धाय्कातल, लक्ष्मी पुजा नं यानाच्वन। थुपिं दक्व द्यःत ला चाहिँ हिन्दू द्यःत खः नि। छु जुयाः जिपिं चाहिँ बुद्धिस्ट जुल धकाः थःम्हं मथुयाः चाहिँ माः जूपिं नं दु। मथुयाः चाहिँ जिपिं हिन्दू हे खः धकाः च्वकाच्वःपिं नं दु। व सय्केगु लागि हे आः अध्ययन याइपिं मनूतय्सं ला आः बुद्धिज्म चाहिँ ब्वने दइगु जुल नि। ब्वनाच्वंगु दु। अथे जुल नि, तर छगू छु धायेबलय् सीकेगु लागि, सय्केगु लागि जक व अध्ययन जुल। आः थौंकन्हय् देशय् चाहिँ छु आवश्यक धायेबलय् व ब्वनाः चाहिँ ज्या दय्केमाःगु आवश्यक। अथे जुल नि, प्राविधिक विषयलय् चाहिँ झी नेवाःत लानाच्वंगु दु। मेमेगु विषयलय् चाहिँ झी प्राविधिक अछिं तक कम का। अथे जूगु कारणं यानाः झीपिं ल्यूने लानाच्वंगु। व छु धकाः धायेबलय् व प्रशासनिक अयो अयो छुं नं ज्या यायेमाल धाःसा झी नेवाःतय्सं मब्वं छु। झी नेवाःतय्सं सेवा आयोग धइगु हे मस्यू, लोक सेवा आयोग धइगु हे मस्यू। आः लोक सेवा आयोगया जाँच बिल धाःसा लोक सेवा आयोग धाःगु छु धकाः न्यनी। आः अन पिने च्वंपिं मनूत लोक सेवा आयोग ब्वनेत चाहिँ अन चाहिँ जाँच बिउ थें चाहिँ मेहनत यानाः 2-2 वर्ष, 3-3 वर्ष छेँय् क्वथा कयाः बालं कयाः चाहिँ इमिसं ब्वनाः चाहिँ इपिं पास याइ। अले इमिसं हे नीति दय्की, नियम दय्की, अले झीत लागू याइ। थ्व नीति नियम दय्केत नेवाःत नं लोक सेवा आयोगय् न्ह्यःने वनेमाल। हजुर। अब गुलि मनूतय्सं मस्यू धयादिल छिं नकतिनि। अब सीकेत छु यायेमाल? अब हे खः, जागरण हयेमाल, चेतना हयेमाल। व हे कारणं यानाः ला झीसं चाहिँ छु जुइमाल धकाः धायेबलय् हरेक थासय् चाहिँ व मथूपिं मनूतय्त थ्व वास्तविक चाहिँ झीपिं दुहां वनेमाःगु पोलिसी थथे खः नि। थन वन धकाः धाःसा मेन चाहिँ थुकिया जरा थ्व खः नि धकाः चाहिँ झीसं कनेमाल। व कनाः चाहिँ यंके फत धकाः धाःसा गुलि प्रचार प्रसार याये फत, उलि हे मनूतय्सं चाहिँ उइत चाहिँ स्वीकार याइगु खः। तर थन चाहिँ झीपिं नकतिनि धयाथें प्राविधिकय् चाहिँ नेवाःत यक्व दु छु। इन्जिनियरिङ फाँटय्, डाक्टर फाँटय्, मतलब विभिन्न कथं प्रविधि चाहिँ दु। अब प्रविधित नियन्त्रण याइपिं सु धाःसा प्रशासन दु। इमिसं नियम दय्काबी, होला, नियम दय्कल कि इमिगु अन्डरय् च्वनाः डाक्टर जूसां च्वनेमाल, इन्जिनियर जूसां च्वनेमाल। अले थन पिने वःपिं मनूत इपिं चाहिँ एकदम हे तुपि कसय् यानाः चाहिँ ब्वनीपिं दु नि, इपिं मनूत चाहिँ प्रशासनय् वइ, अले इमिसं नीति दय्की, अले इमिसं हे नीति दय्कूगु जूगु कारणं यानाः नेवाः भाय् मब्वंसां ज्यू का, इमिसं हे धाइपिं हे इपिं हे। अले जूगु कारणं यानाः अन चाहिँ व प्रशासनय् चाहिँ नेवाःत दु जूसा, मला, इमिसं चाहिँ भाषा व संस्कृति नं महत्त्व दु। व नं चाहिँ मिया नये ज्यूपति थाय् खः। झीसं छुं नं मस्यू धकाः धायेबलय् थ्व शिक्षा दुगु संस्कृति भाषा खः, व भाषा नं चाहिँ मिया नये ज्यू हो। न्हाचः धइथें बाज्या बराजुपिन्सं उलिमछि कला कौशल यानाः उलिमछि चाहिँ सीप सय्काः उलिमछि प्रविधि दु खः, व प्रविधित चाहिँ झीसं चाहिँ अपडेट मजुल छु। जस्तै छगू उदाहरणया लागि न्हापा शाक्यतय्सं अप्वः यानाः चाहिँ बाह्रा ज्या याइ का नि, लुकंमि तयेगु, लुँया थें तिसा दय्की। अब तिसा दय्कीपिं छु छ्यलय् च्वनाः व भौ पुयाः नि, मि छुयाः, व हौपति कयाः, 1 महिना लिपा वा जिं दय्का तये धकाः तक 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 दायाः उलिया जक सल। मारवाडीत वल, मारवाडीत वये धुंसां चाहिँ अन करोडौं लगानी यानाः चाहिँ धाः धाःपति तिसा ब्वयातःबलय् 1 महिना पियाच्वनी ला मनूत। अथे जुल नि। व चिजयात चाहिँ अपडेट यानाः चाहिँ यंके फयुपति, प्रविधियुपति विकास चाहिँ अयुपति अध्ययन नं चाहिँ जुइमाल। अले तिनि व नं चाहिँ ल्यनाच्वनी, मला, व अले झीगु अर्थतन्त्र नं चाहिँ बचय् जुयाच्वनी। व अर्थतन्त्र बचय् जुल कि राज्य बांलाइ खः नि। प्रविधिया खँ ल्हानादीबलय् न्हापा न्हापाया देगः स्वयेबलय् नं पुलांगु शैलीं दय्कातःगु दु। आः जुन न्हू देगः दनाच्वंगु दु, व ला पिने वःगु देगः थें अय् हे शैली जुयाच्वंगु दु। अय्‌यात झीसं आः दिके माःगु खने दु कि छु यायेगु दु? मखु, व संस्कृति धइगु अथे जुइ मखु। संस्कृति धइगु जस्तै मचा बुइके थें का। मचा बुइबलय् चाहिँ छ चाहिँ थपाय्‌धि जक यानातयेगु धकाः क्वत्यला तःसां व बरय् जुइ छु। व चाहिँ 2 वर्ष जक मखु, 3 वर्ष नं जुइ, 4 वर्ष नं जुइ। अथे जुयाः कल्चर धइगु चिज नं गथे धाःसा म्यान मेड का व। ला, उके चाहिँ पिने च्वंगु चाहिँ चिज ल्वात नं ज्याइ, झीगु चिज मेपिन्सं का नं काइ, मदया नं वनी, दया नं वइ। व चाहिँ रोके याये फइ मखु। व खुसि न्ह्याइबलय् चाहिँ बाँध पने थें का। खुसि वयाच्वंगु चिजत बाँध पनाः ला बाँध नाघे जुयावनी कि तछ्याना हे कि। अथे जुलिं संस्कृतित रोके याये फइ मखु। व संस्कृतित रोके याये धइगु छु धाःसा उकेया चाहिँ बांलाःगु पक्षयात झीसं कनाबी फत। व संस्कृतिया महत्व बढे जूगुलिं चाहिँ व ल्यंका तयेमाः धइगु दइ। अले संस्कृति छाय् ल्यंका तयेमाः धइगु खँ नं वइ। व धइगु छु धकाः धायेबलय् मनूत म्वायेगु धइगु चाहिँ भौतिक रूपं जक म्वायेगु मखु, उइ मेन्टालिटी नं खः छु। झीपिं हे का, जिके कमाइ मरु, मेपिं थें चाहिँ न्हय्‌गू तल्ला छेँ मरु, गाडी मरु, छुं नं मरु। तर अथे खःसां जि आनन्दं म्वानाच्वने दु नि। व आनन्दं म्वानाच्वने फुपति चाहिँ अवस्था गनं वल धायेबलय् जिगु चेतना, जिगु मानसिक जुल नि। मानसिक धायेबलय् दकलय् सुयां न्हापां ला चाहिँ भौतिक शरीर सुयां ला उइत डिटरमाइन याइगु, उइत निर्धारण याइगु तत्व धइगु ला जिगु चित्त जुल नि। अझ चित्तं चाहिँ छु याइ धकाः धायेबलय् दःसां मरुसां सन्तुष्ट जुयाः आनन्दं म्वायेगुपति वातावरण दय्‌की। आः विदेशीत, युरोपियनत इपिं चाहिँ भौतिकवादीत। व भौतिकवादी जूगु कारणं इपिं न्ह्यागु चिजयात नं धनय् कन्भर्ट याइगु, धनय् याना स्वइगु, लना स्वइगु। अले इमि चाहिँ छुं नं चाहिँ भौतिक बांमल धकाः धाःसा इपिं चाहिँ तुरुन्त निराश जुइगु, झीपिं निराश जुइ मखु छु। छाय्‌धाःसा झी चित्त दु, पूर्वीय दर्शन दु। व कारणं यानाः म्वायेगुपति आधार धइगु चाहिँ पूर्वीय दर्शन। व पूर्वीय दर्शन जूगु कारणं यानाः, चित्त जूगु कारणं झी न्ह्याक्व हे चाहिँ मनूतय्‌के, मनूत चाहिँ दुःख जूसां, गरिब जूसां, झीसं मेपिं मनूतय्‌त चाहिँ ग्वाहालि यायेमाः, मेपिं मनूतय्‌त छुं बीमाः धइगु झी भावना ला दु नि। आः उलि चित्त दु धइगु चिज मेपिन्सं याये फइ ला? मला, अथे जूगुलिं खुसी जुयाः आनन्दं म्वानाच्वनेगु आधार धइगु चाहिँ दुनेया नुगः जुल, चित्त जुल। व चित्तया स्वरूप धइगु चाहिँ संस्कृति खः। व संस्कृति जक झीसं अज्याःगुपति चिज काये फइ। व संस्कृति धइगु चाहिँ एकताया चिं खः। छुं नं चिज चाहिँ संस्कृति मानय् यायेबलय् थःथितिपिं फुक्क सःताच्वनीबलय् एकता जुइ, एकता जुइबलय् न्ह्याथि याःम्ह दुःख जुयाच्वंम्ह ध्यबा मरुम्ह मनुखं नं व छेँ छगू चाहिँ आनन्द ताय्‌की, व दक्व परिवार नापं च्वंचिनाः चाहिँ एकदम नयेगु त्वनेगु याना यानाः दुःख ल्वःमंकाच्वनी। अथे जुयाः व एकतां झीगु चित्तयात चाहिँ ऊर्जा बी। व ऊर्जा बी धयागुपति चिज भौतिक रूपं चाहिँ मनूतय्‌त आयु थपय् याये मफुगुपति आयु नं व चित्तं चाहिँ थपय् यानाबी। अथे जूगु कारणं संस्कृति माःगु। छिं न्हाचः संस्कृतिया खँ ल्हानादी थें न्हाचः स्वंगू जःया नं खँ ल्हानादिल। हजुर। त स्वंगू जः व पाठ्यक्रम नाप स्वापू दु ला कि मदु ले? पाठ्यक्रम दय्‌केबलय् थ्व हे चाहिँ भूमि उत्पन्न जुयाच्वंगुपति चिजयात हे झीसं चाहिँ उपयोग जुइगु कथं, उपयोग याये फइगु कथं शिक्षा बिल धकाः धाःसा देश व जनताया चाहिँ भलाइ जुइ, अर्थतन्त्र विकास जुइ। अर्थतन्त्र विकास यायेगु लागि चाहिँ इमिसं प्रविधित छ्यलाः, सीपत छ्यलाः, थनया उद्योगत विकास याये फइ। जस्तै उदाहरणया लागि जिं न्हाचः धया, झीसं चाहिँ 18 घण्टा लोड सेडिङ यानाच्वंगुपति चिजयात नं चाहिँ उइत रोके यायेगुपति ज्या चाहिँ छम्ह चाहिँ बांलाःम्हपति मनू वःबलय् जुल। आः व धयागु छु धाःसा लःया कारणं यानाः व याये फु। लः ला प्रशस्त दु नेपालय्। व लःपाखें चाहिँ जलविद्युत उत्पादन यानाः व जलविद्युत चाहिँ विदेशय्, आः थौंकन्हय् बंगलादेश, इन्डिया मीगुपति नं जुयाच्वंगु दु, अथवा बंगलादेशय् मीगुपति प्रोसेस नं जुयाच्वंगु दु। आः अज्याःगुपति माल धकाः धाःसा झीथाय् हे का। व हे चाहिँ बिजुली उत्पादन यानाः थन गुलि नं पेट्रोल दुहां वयाच्वंगुपति पेट्रोल म्वाः छिमिगु, जिमित मत दयेगु का धकाः व उलिमछि ध्यबा पिहां वनाच्वंगु पेट्रोल चाहिँ मत याये फइ ला कि मफइ? ग्यासयागुपति चाहिँ गुलि नं वयाच्वंगु खः, इन्डक्सन हये फइ ला कि मफइ? धायेबलय् व छगू जक उत्पादन यायेबलय् झीसं चाहिँ थःगु देशय् विदेशय् मियाः चाहिँ ध्यबा हये फइगु नं जुल। झीगु लगानी नं उके यायेबलय् चाहिँ अथें च्वंच्वं हे ध्यबा नं वइगु जुल। अज्याःगुपति शिक्षा चाहिँ बीमाल छगू एक। अले जुजु जडीबुटी, जडीबुटी थुलि दु कि झीपिं थानाकटं क्वहां वंसांनिसें जंगलय् जंगल। होला। थन चाहिँ 7-8 किलोमिटर वंकि चाहिँ छजाःखिनि झीसं खनाच्वनागु दु, पहाडै पहाड, जंगलय् जंगल। व जंगलया हच हच दक्व हे जडीबुटी ला खः। मनूतय्‌सं ला थ्व जडीबुटी घाः मसियाः नं विदेशी वासःत नयाच्वंगु दु नि। विदेशी वासः नयाच्वंगु मखु कि, थन सरकारं हे थ्व चाहिँ नियन्त्रण यानातःगु। थन वैद्यतय्‌सं नं वासः दय्‌कू। वैद्यतय्‌सं जंगलय् च्वंगुपति वासः दय्‌केत ज्यालय् जू धकाः हल कि चेक पोस्टय् वनाः उइत चाहिँ ज्वनातइ। ए, हजुर। अले हानं थ्व आयुर्वेद वासःमा चाहिँ भचा विस्तारित थियो, अले विदेशी वासःमा थ्व हे ला तइ नि। विस्तारं थियाच्वंगु त फास्ट नं थीकेगु चाहिँ मेथड चाहिँ स्यनेमाल थ्व। हजुर। होला, आः संसारय् गुलि नं वासः दय्‌केगु खः, व वासः दय्‌केगु धाःगु उके हे खः नि। हजुर। व उके हे जूगु कारणं अज्याःगु जडीबुटीया चाहिँ स्टडी याके माल, मला झीगु तपोभूमि नि, व तपोभूमि ऋषि महाऋषितय्‌सं न्हापा छुं नं चाहिँ बिरामी जुयाच्वंबलय् इपिं चाहिँ वासः हे मनसे चाहिँ अथें सिनावनाच्वंगु खइ ला। इमिसं नं ला उत्पादन यानातःगु जडीबुटीत दु नि। आः थौंकन्हय् चाहिँ वःगु अथे नं याये मफुगुपति चिजत, अज्याःगुपति चिज उत्पादन ला न्हापा ऋषि महाऋषिपिन्सं चाहिँ अध्ययन यानाः ध्यान च्वनाः लुइकातःगु दु नि। आः अज्याःगु हे प्रसंग ला खः नि चाहिँ उ इन्द्रजितं व कय्‌का हःगु अवस्थाय् हनुमानं चाहिँ व मृत सञ्जीवनी हयाः चाहिँ पहाडय् च्वंगु मृत सञ्जीवनी हयाः म्वाकातःगुपति मखु ला। धायेत स्वंगु छु धाःसा थज्याःगुपति वासः तक नं दु कि गुगु चिज चाहिँ मृत्युयात नं चाहिँ मदय्‌का बी फइगुपति वासः दु धकाः व प्रतीकात्मक रूपं क्यनातःगु नि। अज्याःगुपति जडीबुटी नं नेपालय् चाहिँ प्रशस्त दु। व चिजयात गय् यानाः युटिलाइज यायेगु, गय् यानाः चाहिँ मेडिसिन दय्‌केगु, गय् यानाः उइत चाहिँ प्रयोग यायेगु, गय् यानाः चाहिँ उइ मेसिन दय्‌केगु, अथे यात धाःसा उकिं चाहिँ उत्पादन वनी। न्यागः ध्यबा लगानी याये माय्‌क चाहिँ अथें अथें सयाच्वंगुपति जडीबुटी उलिमछि दु। जमिन स्व, जमिन गुलि दु थन। थन काठमाडौं जक घनत्व का। थन पिहां वने धुंसात ला जमिनय् जमिन तरे। आः अज्याःगुपति उपयोग यानाः चाहिँ थःत माःगुपति चाहिँ गोलभेडा जुल, बन्द जुल। न्हापा जि चाहिँ 47 सालय् छकः जनकपुरय् वनाबलय् लालबन्दी धाःगु थासय् जिं गोलभेडा उलि थें गुबलें हे मखंनि का नि। गोलभेडाया पहाड। हजुर। हला, अले गुलि धयाः 100 कटे होला, 25 पैसा किलो। धायेबलय् आः अन चाहिँ उकथं चाहिँ जुयाच्वंगु दु। जि 47 सालया पति खँ दु। हला। धायेत बन्द जुल, बन्द काबली, काबली 1 रुपियाँ 25 पैसा उबलय्। अन तयातःगु, अले काठमाडौं हइबलय् गुलि ति व मेगु खँ। धायेत उलि उत्पादन जुइगु पति जमिन त दु। व जमिन चाहिँ दक्व चाहिँ थ्व सीमित चाहिँ दलालतय्सं छु यात धकाः धायेबलय् झीथाय् चाहिँ कुहे यायेगु, पिने च्वंगु पति हयेगु। हला, झीथाय् नष्ट यायेगु, हला, अले चाहिँ पिने च्वंपिं हल किल चाहिँ बिचय् च्वंपिन्त फाइदा दइ। अय् कथं जुयाच्वंगु दु। अले जुनि थ्व चिजयात चाहिँ मचांनिसें हे झीगु चाहिँ दुगु पति, थाय्‌या पति, उपयोग यायेगु पति, हला, गन वने हे म्वाःगु पति चिज, अथें अथें हे प्रकृतिं ब्यूगु पति चिजयात हे युटिलाइज यानाः चाहिँ देश समृद्ध नं याये ज्यू, देशय् च्वंपिं मनूत, म्यानपावरत पिने मछ्वसे झीगु हे थासय् चाहिँ तयातये ज्यू। अले जुनि झीगु देशय् चाहिँ जनसंख्या अप्वः मखु, जनसंख्या ला झीसं उत्पादन यानाः उद्योग दय्‌के फुसा मेथाय् च्वंपिं जनत हयाः चाहिँ ज्या याके ज्यू थाय्‌क दु। छिं धयादिल, तराईलय् चाहिँ जमिन त दु, तर तराईलय् च्वंपिं मनूत नं काठमाडौं वये, काठमाडौं वल कि छु छु नं जुइ धइथें, इपिं दक्वं थन वयाच्वंगु दु। मसिल कि अथे जुइ। जस्तै, छगू उदाहरण चाहिँ बी। न्हापा इन्डिया छम्ह माझिं चाहिँ ल्वहं छगः लुइकाल ह्याउँगु सुं। व ल्वहंयात चाहिँ म्हितका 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 चाहिँ दसौं बिसौं वर्ष चाहिँ व ल्वहं खिये यात। अले जब चाहिँ छम्ह मनुखं थुयाः चाहिँ व ल्वहंयात न्याना यंकल, व न्याना यंकाः चाहिँ सिल कि व ल्वहं मखु, व हेरा जुयाच्वन। आः थौंकन्हय् गु हेरा दु नि व, थौं बेलायत मारवाडी 80 रुपियाँ च्वंगु हेरा वया। अले जुनि छम्ह मनुखं व चाहिँ मथूगु कारणं यानाः ल्वहं धकाः म्हितका बिसौं वर्ष म्हितका चाहिँ ज्यय्‌काच्वन। छम्ह मनू थूम्ह वल, थूम्हय्‌सिनं चाहिँ वयात 80 रुपियाँ चाहिँ तयाबिल। उलि भ्यालु दत। अले जुनि मनूतय्‌सं, तराईलय् च्वंपिं मनूतय्‌सं नं थःगु जग्गा जमिनत म्हमसिल, अले जुयाः काठमाडौंलय् वःगु। अले जूगु कारणं छु जुइ माल धायेबलय् अझ म्हसीके फइगु पति चाहिँ शिक्षा चाहिँ बियाबी माल। अझ पति एजुकेसन बिल धाःसा थःगु हे थासय् चाहिँ इमिसं उत्पादन यानाः मेपिं मनूतय्‌त नं ज्या याकाः चाहिँ काठमाडौंलय् मखु, काठमाडौं च्वंपिं थन वइक धकाः धायेके फइगु पति वातावरण दय्‌काबी माल। अथे जूसा सुरुंनिसें हानं सुरु याये थें मचांनिसें चाहिँ दक्वसित शिक्षा चाहिँ परिवर्तन याना यंके माल। अले जुनि वया खः, मचांनिसें थ्व छुं नं चिज जिं धायेगु याना वयाच्वना कि इंग्लिश सय्‌केत, नेपाली सय्‌केत मस्तय्‌सं, झी नेवाः मस्तय्‌सं चाहिँ नेवाः भाय् त्वःते म्वाः छु। नेवाः भाय् चाहिँ सय्‌काः इंग्लिश सय्‌के मज्यू ला? पक्कै मज्यू। मेमेगु विषय नं सय्‌के, गुलि अप्वः भाषा सल, उलि यक्व नलेज दइ। हला, झीसं फ्रेन्च सय्‌काच्वन धाःसा कम से कम फ्रेन्चतय्‌गु पति ज्ञान, इमिगु पति लाइफ स्टोरी, इमिगु पति जनजीवनया बारे नलेज त दइ नि। तामाङ भाषा सय्‌कल धाःसा तामाङतय्‌गु छुं छुं नलेज दइ नि। अले जुनि युरोपियनत नं थौंकन्हय् चाहिँ छुके चाहिँ चुके जुयाच्वंगु दु धाःसा जिपिं छगू जक भाय् सः, अले जूगु कारणं जिमिके नलेज मगाः धकाः इमिसं अय् विश्वास यानाच्वंगु दु। अले जुनि लिङ्ग्विस्टतय्‌सं छु धाइ धाःसा संसारया भाय् चाहिँ न्ह्यागु भाय् नं ल्यंका तयेमाःनि। चेपाङ त थौंकन्हय् मदया वनाच्वंगु दु। व चेपाङ भाय् ल्यंका तयेगु लागि नं सरकारं चाहिँ करोडौं करोड खर्च यानाः चाहिँ व चाहिँ बचय् यायेमाः धकाः आः थौंकन्हय् चाहिँ मनूतय्‌सं अय् पति बिचाः यानाः भाषा ल्यंकेगु पति यानाच्वंगु दु। अले जुनि चाहिँ छु धकाः धायेबलय् भाषा हे जुइमाः, गुलि चाहिँ थःगु हे भाषां चाहिँ झीसं शिक्षा कायेगु खः, मेगु भाषां कायेबलय् उलि चाहिँ नलेज दइ मखु, ज्ञान दइ मखु। गथे कि जिं थ्व न्ववानाच्वना, थ्व जितः इंग्लिशं न्ववाःसा जिं थुलि व्यक्त याये फइ मखु। नेपालीं न्ववाःसां व्यक्त याये फइ मखु। जिं ला चाहिँ थःगु हे मातृभाषां न्ववानाच्वनागु कारणं यानाः दुनुगलंनिसें खुलस्त रूपमा चाहिँ जिं व्यक्त यानाच्वना, जिं धाये फयाच्वना। थ्व मेगु भाषां जूसा जिं व्यक्त याये फइ मखु। अले जूगुलिं शिक्षा दुने भाषा, संस्कृति नाप नाप अज्याःगु पति चाहिँ थःगु हे चाहिँ थासय् दुगु पति प्रविधिया शिक्षा चाहिँ थःगु हे भाषां बिल धाःसा व उपयुक्त जुइ, व याकनं काये फइ। थःगु हे भाषां शिक्षा बीगु खँ ल्हानादिल, उकी छगू न्ह्यसः हालाः छगू तये जिं। थःगु हे भाषां शिक्षा बीत निजी स्कुलय् बी सम्भव जुइ ला कि अन ला यक्व भाषायापिं मनूत दुथ्याइ, उकिया लागि छुट्टै भाषा अनुसार स्कुल फरक फरक दय्‌के माली थें? स्कुल फरक नं दय्‌केमाः, छुं नं दय्‌केमाः, कम से कम चाहिँ छुं नं चाहिँ बेसिक माःगु पति चिजयात चाहिँ दक्वसियां चाहिँ अनिवार्य रूपमा जुइ हे माल, मला। बेसिक मखुगु पति इन्ट्रेस्ट दुगु पति लिपांनिसें 5-6 दँनिसें चाहिँ उइत चाहिँ गु लँय् वनेगु खः, व लँय् छुट्टा छुट्टि वनेमाल। तर थन ला चाहिँ छु धाःसा सरकार स्वयां नं चाहिँ जनता चाहिँ पावरफुल, मखला। देश गरिब, नेता त धनी, मखला। व धइगु अर्थ छु धाःसा थन कीर्तिपुरय् स्वयेगु खःसा सामुदायिक स्कुल चाहिँ 10 गू दु, प्राइभेट स्कुल ला चाहिँ 50-60 वटा दु। धायेबलय् अन चाहिँ नगरपालिकां शिक्षा लागू या धकाः धाल कि इपिं दक्व जाना वयाः चाहिँ जिमिसं याये मखु धाल कि थन ला छुं नं जुइ मखु। धायेबलय् बल्लाके माःगु चाहिँ सरकार बल्लाके माःगु। मखला। आः जुयाच्वंगु छु, प्राइभेट बल्लात छु। आः व प्राइभेटयात कम याना यंकेत कम छु याये माली? कम धाःगु ला जुइ हे मखु, छाय्धाःसा नेतातय् च्वय् फोर्स वल कि ला चाहिँ ख्वले मयासें मगाः। थन बन्द याःगु नि अप्वः जुल। थुलि मिटर बाइ थुलि मिटरया ग्यापय् जक स्कुल दयेमाः धकाः धाःसा नेतातय् स्कुल ख्वले यात कि अन स्वीकृति जुइ देशय् हे। व चाहिँ पने फइ मखु, छुं नं याये फइ मखु। अय्जूगुलिं पोलिसी धइगु हे व का। च्वय्‌पिं मनूत चाहिँ छम्ह खःम्ह लात धकाः धाःसा अन क्वय्‌या नं स्मुथली चेन्ज जुइ। जस्तै उदाहरणया लागि न्हापा झी छम्ह छ्यंयाम्ह डाक्टर चाहिँ उपेन्द्र देवकोटा, मखु ला, स्वास्थ्य मन्त्री ला छकः जूगु दु नि। व जूगु इलय् चाहिँ निगः हेलमेट पुइमाः छकः याःगु दु नि। हजुर, हजुर। पहिला हेलमेट पुइमाःबलय् एक्सिडेन्ट जुइबलय् हजारौं मनूत चाहिँ अन छ्यंयापति चाहिँ व एक्सिडेन्ट जुयाः चाहिँ अपरेसन यायेमाली। उलि नीति लागू याये धुंसा 300 लय् क्वहां वल। हजुर। त्यो पोलिसी धाःगु यो। पोलिसी, हजुर। मखु ला। त हेलमेट जक निगः पुयाब्यूबलय् उलि गथे जुल धाःबलय् व चिज चाहिँ यायेमाःगु चाहिँ सुनां जुल धाःबलय् च्वय्‌पिं मनूतय्‌सं पोलिसी दय्‌काः अनंनिसें क्वय् वल धकाः धाःसा व जुल। अले गुलिं गुलिं चिज चाहिँ छकलं जुइ मखु। जस्तै उदाहरणया लागि आः बागमती प्रदेशं चाहिँ तामाङ भाषा व नेपाल भाषायात चाहिँ सरकारी भाषा वा प्रशासनिक भाषाया रूपय् लागू याये धाःसां नं झी हे दुने नं, नेवाः दुने नं चाहिँ छगू एक छथाय् च्वनाः चाहिँ दबाब बी मफु जूगु कारणं यानाः गुबलें चाहिँ आलताल याइगु, गुबलें चाहिँ नगरपालिका तक हे व चाहिँ गु नीति खः, व नीति ला हानं पास याये माःनि स्थानीय नं। अय् चाहिँ याके मफयाच्वंगु अवस्था दु। अय्जूगुलिं थ्व चाहिँ सुरुवात खः ला। अले उकिया लागि झी दक्वं चाहिँ जानाः विभिन्न चाहिँ भाषिक समूहत चाहिँ जानाः चाहिँ छथाय् च्वनाः चाहिँ दुने न्ह्यागु हे जूसां नं पिने ल्वायेबलय् चाहिँ एक ढिक्क जुइमाल। मखु ला धइगु खःसा चाहिँ थ्व नीति दय्‌कि व लागू मजुइपति अवस्था दु। जस्तै उदाहरणया लागि गथे कि झीथाय् बोक्सीतय्‌त चाहिँ आरोप लगे याये मज्यू ला, बोक्सीतय्‌त सजाँय बी मज्यू धाःसां नं गामय् ला चाहिँ यक्व सजाँय जुयाच्वंगु दु नि। पोलिसी चाहिँ सिंहदरबारय् जुल, लागू यायेमाःगु चाहिँ अन गामय् जुल। अन तक मथ्यं। अय्जूगु कारणं यानाः व थ्यंकेगुपति व दूतया रूपय् चाहिँ झीगु संघ संस्थात जुइमाल। अथे यात धकाः धाःसा अवश्य नं बिस्तारं चाहिँ थ्व स्कुल स्कुलय् लागू नं याये फइ ला। झीगु कमजोरी जुयाः लागू याये मफयाच्वंगु खः। झीसं नं झीगु भाषा व संस्कृतित महत्त्व बीमाल। झीगु भाषा व संस्कृति दुने चाहिँ यक्व चिज अय् अर्थ उत्पादन यायेगुपति चिज दु। थौं वयाः चाहिँ विदेशीतय्‌सं चाहिँ काठमाडौंलय् वयाः रिसर्च छाय् यानाच्वन धायेबलय् झीके चाहिँ अथाह सम्पत्ति इमिसं खं छु। अय्जूगु कारणं यानाः इपिं रिसर्च याः वयाच्वंगु खः। झीगु दक्व चिज यंकाच्वंगु नं दु। आः जस्तै उदाहरणया लागि पनेत चाहिँ छु यायेमाल? व पने म्वाः। दुगुपति चिज ला यंके, ज्ञान दयुपति चिज सीमित जुइ मखु छु। ज्ञान दयु चिज सीमित जुइ मखु। ज्ञान दयु थन च्वनाः जि नवानाच्वनागु ज्ञान चाहिँ संसारया लागि हे जुइगु। जिगु ज्ञानयापति मूल्य दइ मखु। व ज्ञान चाहिँ न्यंकं संसारया लागि जुइ। तर सामान्य चाहिँ छु धाःसा पिने च्वंपिन्सं यानाः हे हानं नेपालयापति इज्जत नं दयाच्वंगु। छगू उदाहरणया लागि हर्सन। हर्सन चाहिँ नेपालय् 1820य् चाहिँ राजदूत जुयाः नेपालय् वल। व नेपालय् वये धुंकाः 1873य् चाहिँ लिपा लिहां वन। उ इलय् अमितानन्द शाक्य गुम्ह खः, यलय् च्वंम्ह। उइत चाहिँ नेपालय् च्वंपति चाहिँ हस्तलिखित ग्रन्थ दक्व च्वकाः चाहिँ 371 बन्देल चाहिँ विदेशय् यंकल वं। ला अक्सफोर्डय् नं तयाबिल, थ्व बंगाल, एसियाटिक सोसाइटी अफ बंगालय् नं तयाबिल, अन चाहिँ ब्रिटेनया म्युजियमय् नं तयाबिल। बिलय् ला संसारय् च्वंपिं मनूतय्‌सं ब्वन छु। ब्वंगु कारणं यानाः नेपाल चाहिँ बुद्ध धर्मयापति किताब स्टोर यायेपति थाय् जुयाच्वन, लाइब्रेरी जुयाच्वन धकाः अन च्वंपिं मनूत अध्ययन यायेगु लागि अन मरुपति चिज कायेत वयाच्वन। अय्जुयाः अज्याःपति चिज नं झीके भाषा व संस्कृति दुगुलिं थुइत महत्त्व थुइका बी फत धकाः धाःसा झीसं थन हे च्वनाः चाहिँ उद्योग यानाः नये फु, झीगु अर्थतन्त्र थनं हे चाहिँ तयार याये फु धकाः चाहिँ जिं चाहिँ थ्व कनागु जुल। थुकिया मेन आधार धइगु शिक्षा खः धकाः जिं कनागु जुल। हजुर, सुभाय् दु छितः। ज्याझ्वः क्वचाय्‌के न्ह्यः चाहिँ छुं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त धयादी ला कि? दकलय् न्हापां ला नकतिनि पाठ्यक्रम नाप स्वापू दुगु कारणं यानाः चाहिँ झी नेपाल भाषा ह्यःमिपिं अथवा नेपाल मण्डलय् दुने च्वंपिं दक्वसिनं नं चाहिँ एक त चाहिँ थःगु भाषा व संस्कृतियात चाहिँ जगेर्ना नं यायेमाः, छाय्धाःसा उकिया तःधंगु महत्त्व दु। आः थन धयां उकिया साध्य जुइ मखु। अय्जूगुलिं थुके छु महत्त्व दु धकाः धायेबलय् गन भाषा दइ, व भाषा दइबलय् थःगु पहिचान दइ, गन संस्कृति दइ, उया पहिचान दयाच्वनी। संसारय् पहिचानया लागि हे म्वायेगु खः। मनूत सिनावनाः ज्वनावनीगु छुं हे मरु। सी धुंकाः चाहिँ त्वःतावनीगु धइगु थःगुपति चाहिँ योगदान, थःगु पहिचान, गन च्वंम्ह सु धकाः धायेबलय् फलानाम्ह नेपालय् च्वंम्ह फलानाम्ह धकाः चाहिँ उया नामं चाहिँ म्हसीगु खः। अय्जूगु कारणं नांया लागि हे ज्या याइगु खः। नां छुकिं चाहिँ उइत स्थापित याइ धायेबलय् व भाषा व संस्कृति याइ खः। ध्यबा दये धुंकाः लास्टय् चाहिँ आवश्यकता महसुस याइ धइगु पहिचान खः। व पहिचान चाहिँ भाषा व संस्कृति दु। अय् जूगु कारणं भाषा व संस्कृति ल्यंकातयेगु लागि मेगु भाषा नं अपनय् यानादिसँ, तर नेवाः भाय् छता त्वःतादी मते। झीगु संस्कृति, बांलाःगु संस्कृतित म्वाकाः चाहिँ गय् यानाः उइत चाहिँ न्ह्याके फु खः, उइत ल्यंकातये नु, थुलि हे धयाः चाहिँ छिकपिन्त नं दक्वसित नं चाहिँ जिगु चाहिँ जितः थौं चाहिँ गु न्यनेकने यानादिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय् देछाना। सुभाय् दु, छिं नं ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल, नेपाल भाषा केन्द्र विभागया आखः ब्वंकादीम्ह नाप नापं मातृभाषा विकास समितिया अध्यक्ष व धर्म संस्कृति ख्यलय् थःगु सः न्ह्याकादीम्ह हनेबहःम्ह डाक्टर वज्रमणि बज्राचार्यजुयागु सः। वय्कःयागु सः छिकपिन्त गथे ताल, पक्कै नं सल्लाह सुझाव बियादी धइगु भलसा कयाच्वना। मेगु वालय् हानं मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तियागु सः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयेगु हे जुइ। थौंयागु निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।